वंदनं सर्वे साधवः प्रणामं पारं गते। परब्रह्म परापरं सौ मम देव निरंजनम्। निराकारं निर्मलं तस्य दादूजी वंदनम्। जो प्रभु जग में जोत में तारण करण अभेव। विघ्न हरण मंगल करण श्री नमो निरंजन देव। नमस्कार सुंदर करे निस दिन बारंबार। सदा रहो मम शीश पे सतगुरु शरण तुम्हार। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ज्ञानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरु महावाक्य मोक्षमूलं गुरु कृपा। गुरु से ज्ञान जो लीजिए, शीश दीजिए दान। बहुतक बांधो बेग हेबो राख जीव अभिमान। ओहो। बेजा तो इण संसार में सतगुरु पकड़ा केस। सुंदर काढ़े डूबता तो दे अद्भुत उपदेश। सब संतन को डंडोवत बंदगी अपनी अपनी ठोड़। शब्द विवेकी पारखो तो सिर माथा रा मोड़। हे संत भला मोय लागे, आओ संत सकल सुख दाता जग में, संत सकल सुख दाता। जिनके हृदय नाम नित निर्मल, जिनके हृदय ओ प्रेम मगन रस माता जग में, संत सकल सुखदाता। आओ रोमचित अरु गद गद वाणी, पल पल पुलकित गाता। आओ रोमचित अरु गद गद वाणी, पल पल पुलकित गाता। सभी जीवां पर दया निरंतर, सभी जीवां पर दया निरंतर। ओ शीतल बेण समाता जग में, संत सकल सुखदाता। जिनके वो हृदय नाम नित निर्मल, जिनके हृदय नाम नित निर्मल। प्रेम मगन रस माता जग में, संत सकल सुखदाता। आओ दर्शन करत ताप तीनूं भागे, परसन पाप नसाता। आओ दर्शन करत करत ताप तीनूं भागे, परसन पाप नसाता। ए मौन रेवे बूझे ते बोले। मौन रेवे बूझे ते बोले। ओ केवे ब्रह्म की बातां जग में, संत सकल सुखदाता। जिनके वो हृदय नाम नित निर्मल। जिनके हृदय नाम नित निर्मल। प्रेम मगन रस माता जग में, संत सकल सुखदाता। आओ कोई निंदे कोई बंदे, समदृष्टि तत ज्ञाता। आओ कोई निंदे कोई बिंदे, समदृष्टि ज्ञाता। ए कोप न करे हर्ष नहीं माने। कोप नहीं करे हर्ष नहीं माने। ओ परम पुरुष सेराता जग में, संत सकल सुखदाता। जिनके वो हृदय नाम नित निर्मल। जिनके हृदय नाम नित निर्मल। प्रेम मगन रस माता जग में, संत सकल सुखदाता। आओ जग में रेवे जगत से न्यारा, जो जुल पूर्ण पाता। ओ जग में रेवे जगत से न्यारा, वही पूर्ण पाता। आ सुंदर दास संत जन ऐसे, सुंदर दास संत जन ऐसे। ओ सिरजे आप विधाता जग में, संत सकल सुखदाता। जिनके वो हृदय नाम नित निर्मल। जिनके हृदय नाम नित निर्मल। प्रेम मगन रस माता जग में, संत सकल सुखदाता। बोले राम जी महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो। सुंदरदास जी महाराज कहे, जग में संत सकल सुखदाता, जिनके हृदय नाव नित निर्मल, वे प्रेम मगन रस माता। बोले, संसार में यान का संत जका अपणो उद्देश्य एक परमार्थ को राखे, तरवर सरवर संत जना, चौथा बरसे मेह। कबीर परमार्थ के कारणे ए चारों ही धारी देह। चार चीजां है जिकी परमार्थी वे, पेड़ पौधा रूंखड़ा जीवन भर छाया फल फूल लकड़ी देवे, आपां को कुछ नहीं लेवे। भगवान बारिश करे तो आपां को पैसा थोड़ी लेवे। नाड़ी तालाब के मायने पाणी है, कोई नदी में, कोई समुद्र में, आपां यूज लेवां तो नाड़ी तालाब आपां को कईं कोनी लेवे। ए प्रकार चौथा होया करे जका निष्कामी संत, जका परमार्थ के वास्ते ई धरती पर अवतरित हुए। महात्मा के ब्यान का कोई महापुरुष हुए, बे सकल सुखदाता, यानी बे दुख देवण वाला कोनी हुए, बे सुख देवण वाला हुए। बे नाम को प्रचार करे, अज्ञानता में कोई जीव है जका ने जगावे और शरण में आवे जका ने चोखोड़ो मार्ग बतार बे पार कर दे। ऐसे संत सकल सुखदाता, जिनके हृदय में नाव नित निर्मल, बे तो प्रेम मगन रस माता। बांके हृदय में राम के नाम के अलावा दूसरी कोई चीज नहीं रहती। जरा कहे रोमांचित तरु गदगद बाणी, पल पल पुलकित गाता। सभी जीवां पर है दया निरंतर, बांका शीतल बैन है सवाता। बोले, बे सब जीवां के प्रति दया को भाव राखे। महाराष्ट्र में हुआ एक तुकाराम जी नाम का, सावण को महीनो जियां बठे कोई परंपरा जगन्नाथपुरी कने, बे जल ल्यांता नदियां में और जल ल्यार बे जगन्नाथ भगवान के चढ़ावता, क्योंकि बां लोगां की मान्यता है कि भाई जगन्नाथ भगवान के कोई जल चढ़ावे तो मनोकामना पूरी हुई। 15-20 आदमी आ जावे, तुकाराम जी महाराज बे संत हा और बे देख्या, बांने पूछ्यो, भाई थे सी जाओ? तो बे लोग है जका के महाराज, म्हे जावां तीर्थ हिनान कर आवां, आवता जळ ल्यावां, जगन्नाथ भगवान के चढ़ावां, जण म्हांकी भगवान मनोकामना पूरी करी। तुकाराम जी कियो, भाई, ओ तो सरल मार्ग है। भाई, मैं तो साधु बण्योड़ो बैठो हूँ राम जी हूँ मिलणे वास्ते। थे तो हाव ही होरो मार्ग बताओ। इम कताक दिन लागी? कियो 15-20 दिन लागी। तुकाराम जी कियो, जणा मने हाथे ले लियो कोनी, जो कांई मैं ही नहाया हूँ, मैं ही जळ ले रहा हूँ, जो भगवान के चढ़ाऊं, जणा म्हारी कांई मनोकामना पूरी कर दे। कियो ठीक है। अबे महाराज भी साथे रवाना होगा। अबे गया और आपका चौकी स्नान करी, आप आपका कलश है जका जळ का भर लिया। फेर पाछा आवे, आवता आवता जगन्नाथपुरी हूँ एक आधो किलोमीटर दूर रिया। तो रास्ते के मायने एक रासबो पड़ियो, तिसा मरे, तड़पे हो के भाई इनके घंटो आधो घंटो जे पाणी नी हाथ आई तो वो खत्म हो जाए। जका भी 15-20 यात्री हा, बे बीने देखियो, मन में विचार करियो कि इने ओ जळ पा दियो, भगवान के कांई चढ़ाऊं। आपां तो ओ जळ है जका, आज आपां ने 20 दिन लाग्या है, कत्ता दुख पाया, पगां फाला होगा। आपां तो ओ जळ है जको भगवान ने चढ़ावां। बे 15-20 आदमी आपां कोई कई मन में दया नी आई, बे अपणा कलश लेर आगे बढ़ गया। ज्यों ही तुकाराम जी महाराज आया, बी रासबे ने तड़पतो देखियो, और बे आपको कलश लेर बी रासबे कने गया। बे हाथ लगा कियो, महाराज, इने ही पाणो जणा म्हांके हाथे दुख न पाए। अबे तो भगवान जगन्नाथ नेड़ा है, और भगवान के जळ चढ़ा दियो, थांकी मनोकामना सफल हो जाए। तुकाराम जी महाराज कहे, भाई भगवान तो सब जागे, सर्वत्र व्यापक है। गीता में भगवान कृष्ण कियो है कि सर्वभूतानां हृदय तिष्ठति, प्रत्येक प्राणी के मायने विराजमान परमात्मा है। राम जी सीमित नहीं है। आपां जके सनातन धर्म का आज आपां जे बोलां नी, वो सनातन कांई है? शाश्वत है, वो ही सनातन है। और शाश्वत कांई है? सत्य। और सत्य कांई है? कण कण में व्यापक है। सत्य कोई एक जगह बांध्योड़ो थोड़ी रहे। अबे तुकाराम जी कियो, भाई, भगवान के जळ चढ़ायो, भगवान राजी हो जाए, तो थांकन 20 जणा कन है, थे चढ़ाओ जणा भगवान के ब्यूं काम चल जाए। कांई ठा म्हाणो कलश इने पा दियो और कांई ठा इनका प्राण बच जाए, जणा दोन्यूं काम हो जावे, भगवान ही राजी हो जावे और इनको ही जीव बच जावे। बे कियो, महाराज, थांको माथो खराब है, यां तो घणा ही जीव दुखी है, थे कुण कुण की दया करो? तुकाराम जी कियो, भाई, दुखी घणा ही है, पण नजर के सामो आ जावे, अर पछे आदमी मुंडो फेर ले नी, तो बींका कोई कतई चोखा कर्म करियोड़ा कीं काम कोनी। गृहस्थी को धर्म कांई है? भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़िए, जे साईं दीवी पूरी तो आधी को तोड़िए। आपां ने राम जी हाफती रोटी दी है, तो कोई भूखा मरतो प्राणी वे, आपां बीने चाहे आधी रोटी देवां नी तो अपणो ओ पुण्य। आधी नी दे सकां के भाई परिवार मोटो है, हैं? आपां कने कम है, तो बीं चार भाग चौथाड़े दे दो। कोई कह दी मैं बत्ती नी दे सकूं, तो महात्मा बाजिंद के एक कोर तोड़ देवे नी बींको ई पुण्य है। भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़िए, जे साईं दीवी पूरी तो आधी को तोड़िए। आधी में भी आध, अरे आधी की कोर, हरि हां बाजिंद अन्न सरीखो पुण्य, ई जगत में नहीं कोई और। ई दुनिया में अन्न जियान को दूजो कोई पुण्य कोनी। अबे तुकाराम जी कियो, भाई, ओ मरतो जीव है, यदि आधो घंटो पाणी नी हाथ आए तो मर जाए। और मैं तो भगवान हूं हाथ जोड़ माफी मांग लियो, जो भगवान नाराज हुई तो हूं पाछो जार बींके जळ ल्यार चढ़ा दी। बे आपको वो कलश जळ को लेगा, बे हाथ आळा कियो, तो माथो खराब है, केंगो हाथ धोएगी, यही है पागल। 20 दिन दुख पाया री, रासबे ने पाणी पावे। बे तो गिया परा, अर तुकाराम जी आपको वो कलश को जळ हो, वो ज्यों ही बी रासबे के मुंडे में कोड़ियो, जगन्नाथ भगवान बठे प्रगट हुया, प्रसन्न हुया, बोले, भाई थारी भक्ति हूं मैं प्रसन्न हूं, और तू मांग। तुकाराम जी के, बापजी मांगण आळा तो बे जावे, 20 गांठ बांध दियो। म्हारे तो कीं नी मांगणो, म्हारे तो मन में दया आयगी, अर दया आई जण म्हारूं पांवडो आगे मेलीज्यो, बस अतो ही। मैं देखियो, मन दया आई के जीव मर जाए, आपां कन पाणी होते हुए भी वो मर जाए, फेर अपणो कांई धर्म काम आई। ए वास्ते बापजीओ, मैं तो भगवान कनूं माफी मांग ली, ओ पाणी ई रासबे ने पायो। ए थाने देणो ही है, जण बाने दे दियो। भगवान के, भाई, जका मरते ने छोड़ जाता रहे नी, बाने दे ने म्हारे कने कीं कोनी। मैं तो बीने ही देऊं जके घट में दया हो। तो कोई भी देवता की है, कोई साधुआं की, कोई भगवान की पूजा, दया नी है नी, तो बा पूजा है जकी बेकार है। सबूं मिनख को सिणगार है दया। आदमी के मन में दया है तो बींके हर जगह परमात्मा मौजूद है। बहुत प्रसंग आवे भगतमाळ के मांयने। नामदेव जी जको एक कुत्तो रोटी लेन गयो, लार घी की गिलोड़ी लेन गया। बापजी, रोटियां तो चार खा लियो, पण खाओ तो चौपड़ रो। हां, थाने ठा कुत्ता के लारे घी आळी गिलोड़ी लेर होरे जाईजे कांई? पण बे गया नी जका कांई नांव चाले, बांकी महिमा गाईजे। दया होणी जरूरी है। दया धर्म का रूंखड़ा सत से बढ़िया जाय। अरे संतोष से फले फूले दादू इमरत का फल खाय। ओ रूंखड़ो है आपणो, ए रूंखड़े की जड़ मजबूत हुवे, वो रूंखड़ो लंबे समय तक रहे। जड़ के कीड़ो लाग जे, कीट लाग जे, उदई लाग जे, जड़ खाण ढूक जे नी, वो रूंखड़ो ज्यादा दिन कोनी काटे। वो आपणो शरीर है जो एक पेड़ है, रूंखड़ो है, और ईंकी जड़ है दया। दया रूपी जड़ मजबूत है तो वो पेड़ मजबूत है, और ईंकी दया रूपी जड़ कटगी तो वो पेड़ थोड़ा ही दिनां को है, कीं काम को कोनी। तो आपां गृहस्थी लोगां को परम कर्तव्य है, कोई जीव है, जानवर है, पशु है, पक्षी है, माँ बाप है, बूढ़ा बडेरा है, कोई भी, आ सेवा है, आ साक्षात भगवान की सेवा है। आपां सेवा कर लेवां, अर यदि आपां नांव ले लिया एक ही नी, तो 1000 नावां जितो बींको फल है। ए सेवा नी करां, घर गृहस्थी में टेंशन है, माँ बाप मूंडे ही कोनी बोलां, हैं? आपस के मांय भाव कोनी, फेर हजारों नांव लिया तो बींको फल कोनी। क्यों कि साधु ऐसो साची देवे बताय, के टूटे के संधे कियां बिना दिल का भरम नहीं जाय। तलवार हुवे नी, बा तलवार कोई को शंको कोनी राखे, बा झट पड़ी नी, बींको काम है काटणो। बा तलवार आ कोनी देखे कि भाई वो म्हारे मालिक को हाथ है, कोई परायो हाथ है। बा पड़ी काटी, शब्द है जिको निष्पक्ष है। ई वास्ते महात्मा फरमाया, दर्शन करत ताप तीनूं भागे। चोखे मिनख का दर्शन करे आदमी का तीन ताप हुवे, आध्यात्मिक, आधिभौतिक और आधिदैहिक। ये तीन ताप शांत हो जावे सजन पुरुष को संग करियो। संगत को बड़ो प्रभाव है। जको आदमी समझणा होता ही चोखा आदमी की संगत कर ली। संतां को मतलब कांई? पहले तो संत वो है जको सकारात्मक सोच आळो है, जके का कार्य सकारात्मक है, जके का विचार सकारात्मक है, बींके मन में कोई के प्रति भी घृणा, नफरत, द्वेष, नकारात्मकता नहीं है, वो संत है। घर में रहवे तो भी संत, आश्रम में रहवे तो भी संत, और चाहे नौकरी करे तो भी संत। कामां हूं हुया करे। आदमी की परख हुवे गुणां हूं। यदि बीं में गुण चोखोड़ा है तो वो संत है, और यदि बीं मांयने गुण पशुआं का है तो वो असंत है, दुष्ट है, दुर्जन है। ए वास्ते महात्मा के हांतरा मिनखां की संगत करे जणा बींका तीन ताप है जका दूर हो जावे। दर्शन करत ताप तीनूं भागे, परसन पाप नसाता, अरे मौन रहे बूझे ते बोले, बे कहे ब्रह्म की बातां। अब सजन को वही लक्षण है, जठे कोई बात में दाई नहीं आई, गलत बात वेंती हुई तो वो मौन हो जाए, चुप हो जाए। अर बीने कोई मान नी, जके ने चोखी सलाह दे दी। फेर फरमावे, कोई निंदे कोई बंदे समदृष्टि तत ज्ञाता। अब दुनिया को काम है, ना तो 100% कोई की महिमा गावे, ना कोई 100% कोई की निंदा करे। कहावत है नी पुराणी के आ दुनिया तो चढ़े नहीं हंसे अर पाळे नहीं हंसे। तो दुनिया हूं निर्भर कोनी हुया करे कि वो सजन है कि असजन है। आपां ने खुद विवेक विचार करणो है कि आपां जको काम करां नी वो सही है गलत है। क्यों अता भोळा आपां ही कोनी, तीन टेम रोटी पचे नी, आपां घणा ही होशियार। ठा आपां ने हगळी है, चोखो कांई वे, भूंडो कांई वे, सही कांई वे, गलत कांई वे। आदमी अपणे सही गलत को निर्णय कर लेवे और गलत कामां हूं रहित हो जावे। महात्मा कहे, बियां का की संगत करे तो जीवन सुधर जावे। एक शब्द में महात्मा कियो कि आपां शुरुआत में चोखोड़ी संगत कर लिया नी, बाद में आपां बुरोड़ी कुसंगत को असर कोनी हो। आदमी की इम्यूनिटी पावर मजबूत हुवे ना, वो छोटी मोटी ताव बुखार का वायरल हुवे नी, बींके मांयने चपेट में कोनी, वो दबे कोनी। आदमी की अंदरूनी, आपणा आज भी बडेरा जका 80-85 साल का है नी, बांके या ताव चढ़े तो ताव ही डरो भले बे कोनी डरे। क्यों? बां कहावत ही कहवे के काचो दूध खायोड़ा है। तो बियां ही सकारात्मक जके की पावर हो जावे नी, एक थी ताकत, बाद में आपां भलाई करें करें, कोई दुष्ट मिल जाए तो आपां पर प्रभाव कोनी पड़े भी। आपां आपणे काम में ही रेवां। महात्मा एक शब्द में कियो कि कुसंगत में बिगड़े नहीं जांका मोटा भाग, कुसंगत में बिगड़े नहीं जांका मोटा भाग, अरे सत्संगत में सुधरे नहीं वो नर तो बड़ो है अभाग। यदि आदमी भूंडा मिनखां कन, दुष्टां कन, पाप्यां कन बैठ री कोनी बिगड़े, वो मोटो भाग्यशाली है। एर आदमी चोखा मिनखां कन बैठ सत्संग कर, एर जको हुदरे कोनी नी, वो बड़ो अभागो हुया करे। एक महाराज हा, गांव के बारले छेड़े झूंपड़ी में रहता, बे तो भक्ति भजन करता। चोर एक दिन चार जणा जावे, कियो आज आपां चोरी करां गांव में। महाराज बीचे धांसगा। चोरां ने रीस आयोड़ी, क्यों कोई जागे नी तो चोर ने रीस घणी आवे। चोरां ने रीस आयगी, कियो आवां जावां जती वार रोजीना ओ धांसे नी, जणा आपणे हाथ कीं कोनी आवे। आज और धांसगो, एर इयां लागे आज खाली हाथ आवां। एक जणो कियो, ओलावां हांतरो, इने घणा दिन हुया गयो, आपणा पग बाजता ही ओ तो खड़बड़ाट कर दी। करां कांई? कियो आज ही महाराज ने हाथ ले चालो पकड़। इने चोरियां हिकावां, आपणे जियां कोई करां। बे चारूं गया, कियो बापजी, जीवता रहणा है जणा म्हांके हाथे चालो आज। एर नी जीवता रहणा है नी जणा मना कर दीजियो। महाराज जी देखियो रे दुष्ट है, यांका हाथ पग तोड़ आली, यांको कांई भरोसो। भाई म्हारे कनूं कराओ कांई? कि म्हे तो चोर हां, चोरियां करां, जो थे ही हारो लगाजो कीं ताळा तोड़ण को, और थां कनूं कांई करां। अब जेक लगाओ तो डरणो पड़े। महाराज जी लाई हाथ हाथ भीर हुआ। ए कोई धार्मिक प्रवृत्ति को घर हो, बी घर में बड़िया। अर बीं बड़िया। महाराज ने कियो, थे यां को ध्यान राखजो, बारणे कने खड़ा रहो, म्हे हाळ के मांय जावां। जो कोई पइया या तोड़ माल कीं लेवां, थे ही बारणे कने कोई घर का कोई जागे नी, जरा म्हाने इशारो कर दीजो। महाराज कियो ठीक है। महाराज बी दरवाजे कने बैठा, बे मांयने आपको काम करे। के महाराज की नजर पड़ी जो घर में कांई कोई देवता वाळो सेवा पूजा करे। बीं मांय शंख पड़्यो दीखो जो महाराज के बैराग उठ गयो। इयां ही बैठा कि कत्तीदार ने ताळा तोड़िया, आपां थोड़ी सेवा कर लियां। अबे इयां भूलगा के ओ तो लोगां घर में आयोड़ा, अठे शंख को हबीड़ दियो नी, गांव भेळो जी। भाई, अबे भूलगा बी चोरी ने, देखियो, आंका कत्ती टेम लागे। चोखो आदमी हो जको तो आ ई होच्या करे कि भाई भलो काम करता होला। बे तो भूलगा, क्यों संगत करियोड़ी, बांका सकारात्मक पावर तेज है। एर बे तो आपका बाने पूछ्यो ही कोनी, आळे कने गया, एर ले शंख जोरूं, भगवान कृष्ण आज का या पोढ़ायोड़ा हूता, कि सेवा है नी भगवान हूता रहे जता नी करणी, आने शंख बजार जगावां। ए भगवान जागी नी, जणा आंकी सेवा कर। एर हांतरो बी शंख ने लेर जोरूं पीठ हो गयो, तो थांडा पाड़ोसी धराधर जाग। ए भेळा हो यार, आधी रात का 1 बजे हूँ कुण गयो? घर का ही हगळा भाज रहे, यार, हगळा अठे हूता, मांय शंख कियां बाजे? आगे मांय भाज आया जणा वो महाराजड़ियो आगे शंख हाथ में लिया। अयो बापजी, थे हो कुण अठे घर में? बाबा चार मांय है, बाने पूछो, कि बे बता जी म्हारो हगळो। बोले, ओरूं है कांई? कि ओरूं तो मांय है, बे मने भोळार गया कि तू रुखाळो रहीजे, हूँ तो एकलो कांई करूँ, सेवा कर लियां थोड़ी। तो मैं तो सेवा करूँ, बे मांय थांके कीं पइया यां ताळा तोड़ण को कहवे। वो ही गांव का भेळा होर चारां ने पकड़ लिया। चारों ही जावता करता कियो कि भाई आपां दुष्ट हां, पण सत्संग को बड़ो प्रभाव है। कुसंगत में बिगड़े नहीं, वो नर बड़ो सो, कुसंग में बिगड़े नहीं, जाका मोटा भाग, अरे सत्संग में सुधरे नहीं, वो नर है बड़ो अभाग। बाकी सत्संग करियोड़ी चोरां हाथ गई परा तो बिगड़िया कोनी। हाथ कोनी घाल्यो गलत, बांको सोच तो भी शंका नी की। ई वास्ते सत्संग करणी आदमी ने। चोखी सत्संग हुवे तो आपणे जीवन में करे बुरा कर्म आई नी, तो बीकी पावर हूँ, बीकी ताकत हूँ आपां बुराई पर कोनी जावां। ई वास्ते महात्मा फरमावे, कोई निंदे कोई बंदे समदृष्टि तत ज्ञाता, मान रहे बूझे ते बोले रे बे कहे ब्रह्म की बात। जग में संत सकल सुखदाता, अर जिनके हृदय नवनीत निर्मल, बे प्रेम मगन रस माता। फेर महात्मा फरमावे, जग में रहे जगत सूं न्यारा, जो जल पूर्ण पाता। जी प्रकार कमल को पौधो कादे में उगे, और कादे में उग्या के बाद में बीको फूल खिल जावे नी, फेर आपां पाणी को छांटो देवां तो वो पाणी भी ऊपर कोनी ठहरे। कमल जियां कादे में रहते हुए भी अलग हो जावे। आपां भी त्रिलोकिक माया इस संसार में रहते हुए भी कर्मों और राम जी के भजनों अलग हो जावां। एर जको अलग होगो नी, बाद में बीकी बुराइयां कीं कोनी बिगाड़े। जरा महात्मा के, जग में रहे जगत सूं न्यारा, जो जल पूर्ण पाता। सुंदरदास संत जन ऐसे, बे सिरजे आप विधाता। सुंदरदास जी के भाई संत तो यान का हुया करे, दया के भाव परिपूर्ण, सेवा के प्रति वफादार हुया करे, जीव मात्र में परमात्मा को अवशेष व्यापकता समझे। जग में संत सकल है सुखदाता। बोलो राम जी महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो। हे। सतगुरु के दरबार में नर जाइयो बारंबार। भूली वस्तु बतावसी गुरु ऐसा है दातार। सतगुरु के दरबार में कमी काहू की नाय। कर्महीन नर पावे नहीं वो चूक चाकरी मां। गुरु बिणजारा ज्ञान का ल्याए वस्तु अमोल। सौदागर साचा मिले बे लेसी मूंगे मोल। सतगुरु ऐसा वो कीजियो, करणी रा पूरा। सतगुरु ऐसा कीजियो, करणी का वो पूरा। उन मन ध्यान पे रेवे, वा नहीं चंदो रे शूरा। उन मन ध्यान वे रेवे, वा चंदा ना शूरा। ओ सतगुरु ऐसा कीजिए। पांचों वो इंद्री भस्म करे, मन माय मिलावे। पांचों इंद्री वश करे, मन माय मिलावे। कनक कामनी देख के तब वो चित ना चलावे। कनक कामनी वो देख के कबू चित ना चलावे। ओ सतगुरु ऐसा कीजिए। ओ सब माय जाणे एकता, ज्यों पाणी री बूंदा। सब माय जाणे एकता, ज्यों पाणी री बूंदा। ऊंचे नीचे ब्राह्मण सुधरा। ऊंच नीच जाणे नहीं, क्या ब्राह्मण क्या सुधरा। ओ सतगुरु ऐसा कीजिए। आओ हिंदू मुस्लिम के बीच में, दां बिचे आप समावे। हिंदू मुस्लिम के बीच में, दां बिचे आप समावे। ज्ञान खड़ग ले जूझिए, मत वो मार्ग मिलावे। ज्ञान खड़ग ले जूझिए, मध्यम मार्ग मिलावे। ओ सतगुरु ऐसा कीजिए रे। ओ सभी संतों री मति केवो, सिमरो किरतारा। सभी संतों री मति केवो, सिमरो किरतारा। सुंदर ऐसा गुरु बिना नहीं होवेला निस्तारा। सुंदर ऐसा वो गुरु बिना नहीं होवे निस्तारा। सतगुरु ऐसा कीजियो, करणी का वो पूरा। उन मोहन ध्यान बेरेवे, वां चंदा ना सूरा। ओ सतगुरु ऐसा कीजिए। बोलिए राम जी महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो। तो महात्मा फरमावे, सतगुरु ऐसा कीजियो करणी का पूरा, उन मुन ध्याना बहरे वां नहीं चंद और सूरा। कि भाई सतगुरु यान का मिले जका करणी का पूरा हो। कहने भाई कथनी तो घणी है दुनिया के मांय, कथनी मीठी खांड ज्यूं, रहणी विष की लोळ, अर कहणी जियां रहणी वे तो फिर विष का ही अमृत हो। कही तो आपां ही दियां, कहणे में कीं कोनी लागे, पर कहवां जकी चीज पर कायम रहवां नी, बा बड़े खांडे की धार है, और जका कहवे जकी पर रहवे, बा महापुरुषां ने बलिहारी। मीराबाई, कर्माबाई, फूलाबाई, दादू जी, सुंदरदास जी, गोरखनाथ जी, कबीर, ए किया जकी पर रिया। आंका नाम चले। ए वास्ते महात्मा कहे, जका रहणी पर रहण आळा गुरु मिल जे नी, तो आपणो बेड़ो पार हो जाए। यां तो घणा ही है, ठीक है। राम जी को एक बड़ो परम पिता है, और राम नाम है, वो हगळां को ही भलो ही करे, बुरो कोई को कोनी करे। भाई ठीक है, कोई समस्या आ जा, प्रॉब्लम, पेट भराई को काम है तो राम नाम हो जावे। धंधो मोळो चाले नी तो राम नाम चाल जावे। कोई ठीक है, एको आसरो ले लिए तो बेड़ो पार हो जावे। पण जका साच पर रेवे नी, बांकी बातां न्यारी है। ए वास्ते कहे, पांचू इंद्री बस करे, मन मांय मिलावे। अरे कनक कामणी देख करके बे तां पर चित्त नहीं चलावे। गुरु बे है, या ब्यान का गुरु बनाणा। पांच कर्म इंद्री ने बस में कर ले। पांच कर्म इंद्री का पांच विषय, बाने वश में कर ले, केवल अपने तक सीमित। केवे ना, परायो धन धूड़ बराबर। पराई निंदा छोड़ दिए, पराई आशा छोड़ दिए, पराई विषय वासना मन ने मुक्त कर लिए। यान का कोई महापुरुष मिले, आपां बाको उपदेश लेवां। रहणी को बड़ो प्रभाव हुया करे। रहणी पर रहण वालो आदमी एक कोई बात कह दे नी, आगले पर बीको प्रभाव पड़े। भाई आपां सुणां के गोरखनाथ जी, मच्छंद्रनाथ जी नहीं, भरतरी जी शिकार करने गया और बाण चलायो जण गोरखनाथ जी आयगा मौके पर, बे दो तीन शब्द सुणाया जो भरतरी जी जोगी बण गया। अब राजा हा जका साधु के कहणे जोगी बण गया। कारण कांई हो? क्योंकि गोरखनाथ जी की बाणी में ताकत थी, बे रहणी पर रहण आळा। रहणी पर नी रहवां जते आपां भले ही हजारों बातां कर ली, कोई कोनी माने। आदमी खुद गलतियां ने मेट र आगले ने केवे नी, तो आगलो चाहे मानो कम, पण वो एक बार तो या मतलब माइंड में घाल ली के केवे तो सही। जरा कहे, सब मांई जाणे एकता, जियां पाणी की बूंदां। जी प्रकार पाणी है, नाड़ी भरियोड़ी है, बीम पाणी वो सम ही है, समान ही। आपां ही भवसागर भरियोड़ा मिनख हां, आपणा सामाजिक अलग अलग बंटवारा है। ज्यों ज्यों आबादी बढ़े, एक पिता का चार पुत्र हुवे, न्यारा हुवे कोनी हुवे? वो ही सिस्टम है। अलग अलग सामाजिक अपणा बंटवारा है, अपणी सामाजिक अलग अलग पहचान है, पर आध्यात्मिक दृष्टि हूं, आत्मा की दृष्टि हूं देखां नी जण आपां सब भी राम जी का ही। राम जी के, कोई म्हारो बण र म्हारे शरण में आवे नी, मैं बीके हमेशा ही हाजिर हूं। अर कुटलाई अर कपट अर थारो और म्हारो और यान की गांठां बांध्योड़ी वे शरण में जावे, बारूं कतो ही उजळो हुई जे नी तो राम जी हूं छानो कोनी। मन का मैल उतारणा पड़े, कपट ने मेटणो पड़े, जणा बात बणे। सब मांई जाणे एकता, जियां पाणी की बूंदां, अरे ऊंच नीच जाणे नहीं, क्या ब्राह्मण क्या शूद्रा। भक्ति को मार्ग यान को है, जके के मायने ए भेद मेटणा पड़े। जको राम राम करने मार्ग में उतरी, बीने हगळों पहली भेद ने मेटणो पड़े। राम जी ने तो जाति पाति, अमीरी गरीबी, छोटो बड़ो, चालाकी चतुराई, आ चीजों कोनी रीझे, वो तो एकदम समर्पण को भाव हुई। जियां पतिव्रता स्त्री का अपने पति के प्रति समर्पण हुवे, बियां आपणो समर्पण परमात्मा के प्रति हुई जणा बात। भगवान कृष्ण एक बार कोई एक भगत के द्वारे गया, जा र या परीक्षा करने की इच्छा होगी, जान पूछ्यो घर में, ओ भाई मकान कुण को है? कि बापजी थांको है। भाई ये गायां भैंस्यां? बोले बापजी थांकी है। जो भी सामान हो, खेत, धान, सामान, पैसा, बोले बापजी सब थांका ही थांका। आळे के मांय खुद भगवान की फोटो मेल्योड़ी। बोले आ कुण की है? कि आ म्हारी है, और हगळो थांको ही। अब आ फोटो, अबार अठे कंफ्यूजन हुई जी भाई, अबार कृष्ण भगवान की फोटो और कृष्ण भगवान ने पूछे आ कुण की है, जण वो आगलो कांई कांई इयां कहतो नी आ थांकी है, पण ना, आ म्हारी है, ईंके अलावा सब थांको। ओ वे समर्पण। तन भी तेरा, मन भी तेरा, तेरा पिंड अरु प्राण, सब कुछ तेरा, तुम हो मेरा, ये दादू का ज्ञान। पण ईंको मतलब वो कोनी है कि आपां गुरु बणावां और गुरुजी ने कही हगळो ही थांको, मेटेशन कोनी चढ़ाणो है बा। आ कोनी है, खेत रे बाड़िया रे बापजी आज बोलियो थांके नांव कर दिया। कहने को मतलब समर्पण मन में भाव होणो चाहिए। यार बे जका इयां कह लेवे नी, बोले गुरु को तो हगळो ही हुया करे, इयां कह हड़प लिए नी, बे ठगोरा हुया करे, गुरु कोनी हुया करे। गुरु के तो समर्पण होणो चाहिए। आपणा बडेरां के कोई भी असंधो आदमी, अणजाण आदमी रस्ते चलतो रुकतो, जणा पूछता के जमीन कती के, जणा कहता भगवान की दियोड़ी हती, इयां कहता, क्योंकि बांके मन में वो समर्पण हो। ए वास्ते महात्मा कहे भाव होणो चाहिए शुद्ध। तो महात्मा फरमावे, सब मांई जाणे एकता ज्यूं पाणी की बूंदां, अरे ऊंच नीच जाणे नहीं क्या ब्राह्मण क्या शूद्रा। राम जी की नजर में ना ऊंचो ना नीचो, ना अमीर ना गरीब, बीके तो सब समान है। फेर कहे, हिंदू मुस्लिम के बीच में तां बिचे आप समावे, ज्ञान खड़क ले जूं जिए बे मद मारग मिलावे। संतों को कांई काम है भाई, कोई अज्ञानता के मायने कोई उलझगा, कोई लड़ाई होगी, कोई थारो म्हारो, यान को बे आर बिचलो मार्ग काढ़े, बे बाने एक रस्ते में लगा दिए। ज्यादा बोबर बिखेरणो कोनी काम। भटक्योड़ा वे जके ने रस्ते में लियावे, बे सतगुरु शिरोमणि। फेर कहे, सब संतों की मति गयो थे सिंवरो किरतारा, अरे सुंदर ऐसा सतगुरु बिना नहीं होवेला निस्तारा। सुंदरदास जी कहे, यान का गुरु नी मिले जते जीवन को निस्तारो कोनी। दादू जी महाराज का चेला हुआ शिष्य सुंदरदास जी। दो सुंदरदास हुआ दादू जी का चेला, एक तो बड़े सुंदरदास और एक हुआ छोटे सुंदरदास। बड़े सुंदरदास साहब तो योगी पुरुष हा और बीदासर का जागीदार हा, बीकानेर राजा का काको। तो बे दादू जी का शिष्य बण्या, जर वांको नाम रख्यो सुंदरदास और लारे पहचान बड़े, एक छोटे सुंदरदास। और बां कांई प्रसंग हुयो, बे सुंदरदास यो शब्द क्यों कियो कि भाई पूरा गुरु मिल जाए तो आदमी की अज्ञानता दूर हो जावे। अर अज्ञानता दूर हो जावे, जरा मत या लारली टेंशन और दुख मिट जावे। 80% दुख और टेंशन अज्ञानता की। अब बे सुंदरदास जी जका छोटा हा, बे दादू जी का चेला, नाम हो जग्गा जी महाराज, गुजरात के भरूच जिले का हा जगिया भाई। जग्गा जी के नाम पहचानिया जाता, दादू जी आमेर में विराजता। बे टाइम बे जग्गा जी है जका गांव में जावता फेरी लेवण। पहले का साधु हा जका फेरी मांगर भोजन जीमता। अबे फेरी लेवण जावता जणा दादू जी बाने कहवता कि देख भाई जग्गा, इस संसार में होशियार रेवे नी, सावधान रेवे जको बचे, बाकी गाफल के मायने आ संसार ठग लेवे। दुनिया ने कोई भेद नहीं देणा। अब जग्गा जी महाराज फेरी वास्ते गया आमेर में। अरे मन में होच्यो कि महाराज तो आपणे टाबर ने हमजावे जी हमजावे, अब तो आपां खासा मोटा होगा। माता पिता के औलाद कती मोटी हुई जी नी तो बांके लिए पुत्र ही, औलाद ही, टाबर ही। आपणे भी बार कोई बूढ़ा बुजुर्ग हुए, छोरा ने कहे नी, भाई बारे जाओ, ध्यान राखजो, टाइम फोरो है, रिया बिया, बाजी की तो आदत है, रोजीना ही करे है। क्यों भाई, आपने यां समझ लिया, अब निर्भर होगा। जग्गा जी कियो, हाँ, बापजी की तो आदत पड़ गई जो रोजीना ही कहवे, आपां कांई छानी आ दुनिया। और क्या करे, अभिमान आ जावे नी, समझ लेणो बी दिन नी बीके दुख है जके की शुरुआत होगी। अब जग्गा जी महाराज फेरी वास्ते गया गांव में। बे विचार करियो, आज आपां इयां करां, फेरी लेवां जणा साथे पाव खांड काचो सूत लेवां, कोई लंगोट बणावण वास्ते। अब बे जके घरां जावे, अलख जगावे। कोई माताराम घर में, क्यों के माँ बहन ने फेरी घाले। कोई माताराम फेरी लेर आवे, जण बे जग्गा जी महाराज कहे कि माताराम फेरी तो घाल दियो, पण माने पाव काचो सूत जोईजे। बापजी पाव कांई करो? बोले मांके जोईजे। महाराज काचो नी वे तो? कियो ना, हुणो काचो और पाव हुणो। अब रूप साधु को, काचो सूत, लुगायां थोड़ो बहम ज्यादा हुवे। आकाश में एक तारो ज्यादा चमकण ढूकी जते ने कह दियो तो ओ, आपणे चिंत्या पापां के भारी है। आपके कोनी, आंके ही भारी है। घणी जगह कहे, एक सैटेलाइट लॉन्च करी तो कहण ढूकी, तो धणियां पर भारी हाल है। ये घणी छोड़ दी हाल आकाश में। हाँ? थोड़ो बहम माता बहनां में ज्यादा हो। बोले महाराज न्यारो और पाव सूत मांगे और बो ही काचो। कीं न कीं कामण कर दिया तो गांव के रोळो कर दियो। आंको कांई भरोसो भाई हाथुड़ियां को। बापजी ओ भले थे पैसा ले लियो, भले काचूड़ो ढेरो ले लियो, पाव काचो सूत तो कोनी। महाराज दूजोड़े घरां गया, बी हूं पहली खबर गई परी आळे माई करी। महाराज आर सूत मांगे ले दी मती, गिरे उजाल। महाराज तो लारे लारे जावे घरां में, और खबर आगे आगे जावे, पूरे गांव में फिरगा कठे काचो सूत कोनी दियो पाव। मना कर दी बापजी, सूत काचो कोनी। जग्गा जी महाराज विचार करियो रे, गुरु महाराज कहवे जी, हाल तो आपां टाबर ही हां, कीं कोनी जाणां, पाव सूत कोनी जी, पूरो गांव मांग्योड़ो जणा आपां कांई हाथू। ये थोड़ो मन में यां विचार कर लियो कि सूत तो लेर चालां चाहे कुछ भी हो। अब बे एक उपाय सोच्यो और मन में विचार करियो कि आ दुनिया है नी, आ कीं लोभ दिया बिना कब्जे में कोनी आवे। कीं न कीं लोभ देवे नी जणा कब्जे में आ जा। अबार कोई महाराज है, भाई यां कह दे नी, थारे मैं यां अभिषेक या मंत्र करूं जो थारे टाबर नौकरी लाग जी, 51,000 लियो बोले, कोई टेंशन नहीं। पाड़ोसी के बोले ऑपरेशन कराणो है तो बोले भाई थारो विश्वास कोनी, तू पाछा जिए कांई कोनी। हाँ? लोभ देवणो पड़े। अब जग्गा जी महाराज एक उपाय सोच्यो मन में, सोच उपाय, अर गांव के मायने घूमे रेला पाड़े कि दे दे माई सूत, बदले में ले ले पूत। मन पाव सूत दी, मैं बिन एक पूत को वचन दियो। बोले, अतो मोटो गांव है जको एक दो ही नापुत्री हवे जितने आपणो तो काम हो जाए। अब घूमता घूमता जगह राम राजी हा, घणा ही हा टाबर टिंगर, बे कहीं ध्यान दिवे, शब्द हमेशा गिरही के कान में जाया करे। एक सौंखिया बाणिया, बांकी बेटी शांतिबाई नाम दोसा पणायोड़ी। बेके औलाद कोनी, नापुत्री, बा एकदम बांझी। गांव आयोड़ी जो ही महाराज बीके घर के मुंडागर निकलिया, हेलो पाड़ियो, दे दे माई सूत, बदले में ले ले पूत। अर वे शांतिबाई के कान में आवाज पड़ी, अर शांतिबाई भागन बारे आई, देखियो आगे महाराज साधु के रूप में, जार प्रणाम करिया। प्रणाम करके, बाबजी, अठ पूत पूत की खबर कुण करे हो? महाराज कियो, भाई मैं हेलो पाड़्यो, मन काई है कि सूत जोईजे एक पाव, जो मन तू पाव सूत दे दी, बिन मैं एक पूत को वरदान दे दी। शांतिबाई के, बाबजी, अतो हस्तो मिले, जरा मैं घणी दुखी हूं, मारे औलाद कोनी, मैं बांझड़ी हूं। थे कहो तो पाव कोनी, मैं सूत तो राम राजी है, कृपा भगवान की, क्यों धन दौलत की कोई कमी नहीं, मैं कुंटल खांड ही दे दियूं थाने। महाराज के, नहीं, मांके तो बात की बात है, सूत तो पाव ही ले। दुखी हुए नी, वो ठगीजे भी, विश्वास नहीं करे, दोनों बात। शांतिबाई महाराज ने लेगा घरां, ले जार पाव सूत कासो दियो, लियो बापजी। जगाजी महाराज वरदान वो वचन दे दियो, थांके रामजी कृपा हूं पुत्र हो जाए। अब वो सूत लियो, अर जगाजी महाराज बठे पुत्र को वचन देर बठूं निकलिया। अर घर बारे निकल मन में ही विचार करियो, आपणे तो कोई फल का खाणा कोनी, पुत्र हुई तो ही चोखो और नहीं हुई तो ही चोखो। आपां दोपहर कहना हो गांव में, दोपहर आएगा कि फिरता फिरता मांगियोड़ो पाव होती कोनी दियो। ए जाणे इरा का कर्म जाणे कि आपां तो आज आज टका ले दूजे गांव में जाता रहा। अब जगाजी महाराज वो सूत ले आई, अर गुरु दादू जी महाराज कन गया। बी टेम दादू जी महाराज पहले ही कह दियो, रे जग्गा, मैं तन कहूं तो नहीं, दुनिया बड़ी साव ठगोरी है। इनमें सावधान रहवे जे कोई बचे। आज उलझ गो तू। जगाजी के, बापजी, उलझ उलझ की कोनी, थे डरो ही मती बोले। बोले रे तन आ सूत ही ल्याणो, जरा की भाव ताव कर हस्तो तो ल्याणो। ए पाव सूत में तू अति बड़ी कीमत देर आयो, आपां दोन्यों ही दिरीजे कोनी। जगाजी महाराज के, बापजी, की कोनी दे रहे हो, ना तो कोई रुपया दिया, ना लिखा पढ़ी करवाई, कोई गवाही कोनी कियो। खाली बात ही कह रहे हो, जो बातां काई बंटे गयो, आपां आज अठा काले जानता ना, आपणे लारे कुण आयो। पूत हुई तो बे हुख पाई, नहीं हुई तो बे दुख पाई, बांगा करम। महाराज जगाजी ने कह रे, आपां हां कुण कियो, आपां संतां। संत कुण हुए? दादू जी महाराज फरमाया, मिथ्या मुख बोले नहीं, पर निंदा नहीं। मुंडे झूठ कोन बोले बे संत। प्राण जावे तो जावे, झूठ बोल दिए बे संत कदे ही कोनी। मिथ्या मुख बोले नहीं, अर पर निंदा नहीं, औगुण छोड़े गुण गावे, मन रे हरि पद माई। अरे सोई साधु शिरोमणि गोविंद का गुण गावे, राम भजे विषय तजेर आपो नहीं जणावे। अभिमान ने छोड़े, झूठ नहीं बोले, निंदा नहीं करे, बुरो नहीं सोचे, द्वेष नहीं राखे, आ संत की पहचान है। और तू जो झूठ बोले तो मोटो धोखो करायो। आपां संतां, संत राम जी का पूत हुया करे। ए राम जी वाला पूत झूठा बोलण ढूक जाए, जणा दुनिया को काई भाई। संत की पहचान है सच्चाई। थारी एक झूठ बोलणो लोगां को विश्वास खंडित हो जाए, लोग कोई संतां पर विश्वास कोन करे। काले लोग काई कही, कोई हाचोड़ा आए तो ही कही, ये तो झूठा फिरे, घणा ही फिरे, पहल के बे कह गया, हूत लेर गई परा ठगर, और यही उला। आपां ने वो वचन पूरो करणो है, चाहे कुछ भी हुए। अब जग्गा जी विचार करियो, बापजी, अति बात बढ़ी गई, मन काई टाइम, मैं तो ये मस्करी में किया, मन काई, हाँ? मैं तो कोन होच्यो तो लारलो जंजाल। हाँ, महाराज के भाई अब देख ले, वो हेठां के पूत कुण बणी? बापजी अब थे आदेश करो जी भाई, क्यों तन बांके घरां पूत बण जाणो पड़ी, और तो जावे कोनी। बांके पूत वो तो है ही कोनी लिख्योड़ा, नहीं लिख्योड़ा। तो भाई संतां को वचन पूरो होणो जरूरी है, नहीं भक्ति को कोई विश्वास कोन करे लोग। अब जगाजी महाराज ये जगह दादू जी महाराज ने प्रणाम करण के, बापजी मारी अति सामर्थ्य कोनी, गलती होगी, मैं तो झूठ बोलिया, यो कहर भी आएगो, थारी बात को मैं विश्वास कोन करियो, मैं तो देखियो गुरु महाराज यही कहवे, मन सजा मिल गई। जलम तो मैं सेठां के घरां लेऊं, पण मारी पाछी प्रार्थना है, मन चेलो बनाणो, शरणे में लेणो पड़े, नहीं हूं ही 84 में डूब जाऊंगा। सतगुरु बिना कुण है जीव को संगी? दादू जी महाराज कहे कि भाई तन 5 साल तो बां घरां रहणो पड़े, 5 साल पूरा हुई जण मैं तन चेलो बणा लियो। अब यौगिक प्रक्रिया द्वारा अपने शरीर को त्याग कर जग्गा जी महाराज सेठां के घरां जन्म लियो। 5 साल की उम्र हुई, वचन के अनुसार दादू जी महाराज दौसा पधारिया। शांति बाई का पति परमानंद जी, बान ठा पड़ी कि महाराज आया, बे घरां बुलार ले आया। अर वो जको बच्चो 5 साल को, बीन लेगा महाराज कन, बापजी, ओ संतां के वचन नूं ही मांके जन्मियो। और 5 साल उम्र होगी, मैं इको हाल फिक्स कोई नांव कोन राखी। म्हारी इच्छा ही कि संतां को दियोड़ो है जको संतां के मुखारबिंद ऊं ही इको नाम राख। आज थे घरां पधारिया हो, बापजी, थे ही थांके मुंडे ऊं नांव बता दियो, वो इको राख दियां। रूप का बड़ा सुंदर हा। दादू जी महाराज देख कहवे कि भाई ये रूप का सुंदर है, ई वास्ते आंको नाम है जको सुंदर राख दियो, नाम राख दियो सुंदर। अबे सेठ जी के, बाबूजी, थे घरां ही आया जणे थोड़ो माथे हाथ मेल दियो। दादू जी महाराज कहते, देख भाई, हाथोड़ियां का हाथ है नी, कीं हो सके, पछ थे पछ या नाराज हो जियो लगे। भाई, माथे हाथ मेलिया पछ आगे की मन ठा कोनी है। नहीं, नहीं बापजी, मांके तो पहले ही कोनी हो, मैं तो अपुत्र हा, थांके मुखारबिंद ऊं शब्द निकलियो जणे तो मांके वो पुत्र जलमियो। जईं ही दादू जी महाराज माथे हाथ मेलियो, सुंदरदास जी ने बे पहली का जन्म याद आयगा, बोले, आपां सेठां का कोनी। वो पाव सूत झूठ बोलिया नी, बा सजा भुगतण ने सेठां का बणर आया। आपां तो महाराज का चेला हा, आपां झूठ बोलिया, ई वास्ते आपां ने 5 साल की सजा मिली है, पाछो जन्म लेर आणो पड़ियो, गर्भवास भुगतणो पड़ियो। ज्ञान हुयो सुंदरदास जी महाराज ने। बी टेम सुंदरदास जी महाराज फरमाया, मेरे सतगुरु ने बलिहारी, अरे बंधन काट किया जीव मुक्ता और सारी विपत निवारी। ज्ञान का गुरु मिले, सच्चाई पर चालण आळा और जीव ने चेताण आळा, जणा आदमी वचन दियोड़ो ही पूरो कर देवे और भवसागर में डूबते ने भी शरणे में ल्यार भगवान कानी लगा दियो। जरा महात्मा फरमाया सुंदरदास जी महाराज के सभी संतों की मति गेहूं सिंवरो किरतारा। अब आज कांई है, आज बहुत परंपरा है, पंथ भी घणा ही है, संप्रदाय भी घणी है, आदमी कंफ्यूजन हो जाया करे, क्यों 1000 तरह का मार्ग है भाई, दादू पंथी, नाथ संप्रदाय, कबीर संप्रदाय, राम सनेही, बहुत भिन्न भिन्न भांति का। अब लोग सोचे कि किस्यो मार्ग पकड़ां भाई, साचोड़ो किस्यो है? ए है मार्ग। आं कन जार माथे हाथ मिलाते राम जी कोनी मिले। अबार आपां ने तो डेगाने जाणो है तो आपां गांव में पूछ लिया कोई मिले जके ने, भाई डेगाने को रस्तो, तो वो खाली आंगली ऊभी करके ही ओ है, बाकी वो माथे ऊंचार डेगाने को ना करावे आपां। वो खाली मार्ग कानी आंगली करी के ओ मार्ग है, बी चाल आनी जणा आगे डेगाणो आ जाए। तो ए पंथ है नी, ए मार्ग है। आपां ने आंगली कर बता दिए, ई मार्ग जाओ, आपां चालांला जणा ही बी गांव आवे। किसी ही पंथ संप्रदाय का शिष्य बण जावां, मार्ग में चाल्या बिना गांव कोना। सभी संतों की मति गेहो, ए सिंवरो किरतारा, सुंदर ऐसा सतगुरु बिना नहीं होवे निस्तारा। सम्मान करणो, कोई को अपमान नहीं करणो, आत्मा नहीं दुखाणी, आपां हुवे जको भलो करणो। और मुख्य ते आ ई है कि भवसागर में जका आपां ल्याया है, बांको एहसान नहीं भूलणो। कुण ल्याया? माँ बाप। माँ बाप को एहसान भूल और बाद में भले ही नौ नौरता करो और भले ही कावड़ जाओ, कुछ भी करो, कईं लेणा देणा। सात धातु को आपणो शरीर है, चार माता, तीन पिता, यानी आपणे शरीर के मायने जो भी वो आज है नी पूतळो, ईंके मायने पूरो को पूरो जको सिस्टम वो माता पिता के द्वारा प्रगट हुयो। आपणो फर्ज है, 16-17 साल का होया जते बे आपणे कोई कमी कोनी राखी। पेट में मां के जते रामजी रक्षा करी, प्रकृति रक्षा करी। जन्म लिया बाद में जड़ ताईं निर्भर कोनी हुया, माँ बाप आपणी रक्षा करी, पालन पोषण करियो। जके दिन बांके जरूरत पड़े, आपां बां कानी कोनी देखां, कोई धर्म आडो कोनी। बांकी आत्मा संतुष्ट रेवेली तो आपणे रामजी संतुष्ट है। महाराष्ट्र में पुंडरीक नाम का एक पंढरपुर में हुया महात्मा, गृहस्थी हा, माँ बाप बूढ़ा 90 साल का, बाने छोड़र यात्रा पर गिया परा। पाड़ोसी लारूं टेंशन में आयगा, बोले, ओ तो छोड़ गो और आपां करने आ झूंपड़ी न्यारी। अब भूखा मरे तो पाप का भागी हो जावां, करां कांई? अबे पाड़ोसी कह रे, भाई, एकला हूं तो आपां दिरीजे कोनी, वो कांई कद आवे। जरा पांच सात जणा भेळा हुया, क्यो भाई आपां इयां करां 5-5 दिन को, 5 दिन मैं आंके रोटियां घाल लूं, क्यो तू 5 दिन घाल, इयां कर बेड़ो पार करां, कांई आए जणा अबके हमजावां। अबे पाड़ोसी बाने रोटियां घाल। बे गया यात्रा करण, नेम धारण करियो कि पूरे दिन चालां, शाम हुई, शाम का आपां बींके घरां रोटी खावां जको यात्रा तीर्थ न्हायोड़ो हो। दिन आंते गांव में जावे, गुवाड़ में कोई बैठा रे, पूछे, भाई थांके गांव में इयान को है कांई जको तीर्थ न्हायोड़ो है? जणे कह दिवे के भाई बो घर है। बे जावे, रोटी पाणी जीम, रात बासो ले लेवे। इयां करता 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 ठेठ गंगा जी के किनारे पूगा। दिन आंत को। विचार करियो, एक महीनो लाग्यो है, आपां पूरो नेम पाळियो, हां, विधि ऊं आया। अब दिन आंत को जको आपां गंगा जी में दिन आंत्यां तो कांई न्हावां, सुबह 5 बजे न्हावां। बडेरा केवता भाई, ब्रह्म मुहूर्त को थोड़ो बढ़िया, पुण्य भी बढ़िया। कांई करां कि आज रात रात तो आपां कोई अठे मार्ग पर कोई घर है जके घरां रुक जावां। बे मन में विचार करियो कि अठे गंगा जी के किनारे आर अब आपां इयां पूछां के थे न्हायोड़ा हो कोनी? ऊपरला बोले। नहीं, नहीं, बोले, ऊपरला बोले। अब बे टेम में बे पुंडरीक हा जका विचार करियो कि आपां गंगा जी के किनारे आई, अर कोई ने इयां केवां के थे तीर्थ न्हायोड़ा हो, लोग हंसी। बा रामदेव रे आपां जावां, रामदेव रे बा गांव वाळां ने केवां थे रामदेव जी का दर्शन करिया, नाड़ हिरकी नी थारी। म्हे तो रेवां ही अठे, हां, सुबह शाम जावां आरती। बे कियो अठे केने पूछां, ए तो किनारे पर रेवण वाळा लोग है, ए तो शायद घरां न्हावे ही कोनी, ए तो न्हावे ही गंगा जी में ही। ए कोई बाबा जी को घर हो मार्ग पर ही, 55-60 साल का डोकरो, बाने हाथ जोड़न कियो, बोले, बाबा, आज रात का मैं थांके घरां बासो लेणो चाहूं। बाबा जी बड़ा खुश हुया, गृहस्थी है। बोले, म्हारो तो धर्म ही ओ ही है। अर गृहस्थी के घरां कोई पधार जे जणा तो कहणो ही कांई। साधु आवत देख के दीजे शीश निवाय, मैं क्या जाणूं किण रूप में परमेश्वर मिल जाय। गृहस्थी वो है जके के घरां यूं खुश हुए नी, वो गृहस्थी कोई भी हो। अर यां घरां आवे जणे मन के मांय गांठा आण ढूक जे नी, कतीक दार टळे, करांग जाए, हैं? वो गृहस्थी कोनी। हैं? पेट भराई तो हगळा ही करे, सबने मिले। पण जके के आयोड़े ऊं प्रेम हुए नी, वो गृहस्थी। अबे बाबो जी बांको लाड कोड करियो, चोखो आदर सत्कार करियो, हांतरो भोजन बणायो, बाने जिमाया, भोजन जीम र अब दोन्यूं आपस में चर्चा करे, हथाई करे। बे महाराष्ट्र का जका पुंडरीक हा, बे पुंडरीक है जका बा डोकरा ने केवे जका गंगा जी कन घर हो बाने। बोले, मिनख जमारो ही थाने मिलियो और मिनख जमारो ही म्हाने। पर थे म्हाना ऊं बड़ा भाग्यशाली। यानी थां पर राम जी कृपा मोटी करी है। बे घराळा डोकरा के, नहीं हो बापजी, आ बात कोनी। थाने ही मिनख जमारो, म्हाने ही मिनख जमारो, थे म्हाऊं बड़ा हो। बोले, ना। कियो, कांई कारण है? कियो, कारण वो है कि देखो, म्हे गंगा जी में हिनान करने एक महीनो लाग्यो, जणा पैदल चाल आज पूग्या। अर अब सुबह न्हावां। ए थांके जो गंगा जी किनारे ही है, थे भाग्यशाली हो कोनी, थे तो किनारे पर हो, जो थांके इच्छा हुवे तो दिन में 10 बार ही न्हाओ भले। मैं तो अतो मोटो होगो, पहली बार जिंदगी में आयो हूं, क्योंकि महीनो लागे, पैदल आणो पड़े, साधन कोनी आ पहले। जणा बे घराळा डोकरा कहे, सा न्हावे जका जाणे, मैं तो 55 साल का होगा, हाथ पग ही कोनी धोया हाल। आज ताई कियो गंगा जी में न्हावे जका ने पूछो बापजी, आ बात मने तो कोनी ठा की, हूं तो घरां ही कोनी गयो नेड़ो ही तीर के। पुंडरीक विचार करियो रे, रुला दिया कियो, नेम को पाप काट दियो पूरो ठेठ किनारे आर। एक महीने का नेम पाळियोड़ो आपनो धूळ धाणी कर दी, पूरी यात्रा है जकी यहीं गई पूरी। अरे अब दावा दोसा करे, गालियां काढे, बोले, थे तो मूर्ख हो, दुष्टी हो, पापी हो, गंगा के किनारे होते हुए भी गंगा में नहाओ कोनी कियो। बाबो जी कहे, साहब झूठ कुण बोले, मैं तो ईज की बात थाने कह दी। बे पुंडरीक महात्मा कियो, थांके मैं अंजळ जीम लियो, रोटी खा ली जकी तो खायोड़ी बिना खाई हुवे कोनी। पण अब मने ठा पड़ गई जको अब रात बासो थारे घरां मैं लेऊं कोनी। बे घरूं बारे निकळ एक ताल हो बीं मांय बैठ गया मैदान में। अब बैठा बैठा मन में इयां मतलब पिछतावो हुवे, देखो रे, नेम को पापो कट गो, इयान का मूर्ख भी रेवे की। किनारे पर रहणो और न्हाणो नहीं। आधी रात को टाइम। अब देखो के चार पांच गायां आई काले कलर की। बे भी बाबोजी आळे घर के मांय बा गंवाड़ी बाखळ ही, बींके मांयने बैठी, थोड़ी बार रंजी लागी, लोटी। 15-20 मिनट में उठ पाछी घरूं निकळे ही नी, बांको कलर चेंज हो। पुंडरीक विचार करियो, ओ कांई चालो, आगे तो दुष्टी न्यारो हो, ए खेल कांई करे हो। पुंडरीक हा जका बा गायां नी जा रही, हाथ जोड़न पूछे, बोले, थे हो कुण, कांई बात है? अदार आई जणे थांको कलर काळो और पाछी जाओ जणे सफेद। बे आप आपको एड्रेस, पत्तो, परिचय बतावे। बोले, गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी, गोदावरी, जो जो मतलब म्हे तीर्थ हां। तो थे तीर्थ हो जणा अठे ई पापी आळे घरां कहण आई थे? ईंको तो मुंडो ही कोनी देखे जियान को है। बे कहे, बापजी, या हावळ बोलो क्यों? अत्तो चोखो आदमी यान को तो होजूड़ो कोनी मिले, थे ईंने गाळ्यां काढो। पुंडरीक केवे के ओ गंगा के किनारे रेवे तो ही गंगा जी में 55 साल होगो, न्हायो कोनी गयो, दुष्टी कोनी गयो। गंगा कह रे, महाराज, थाने एक बात कहूं मैं, थे बा बाबे ने गाळ्यां काढो, थे को न्हायो कोनी, सब कुछ है, पण थाने पूछणो हो के न्हाया क्यों कोनी, कारण कांई हो? भाई, कोई कारण को तो पतो लगाणो हो। बोले, कारण कांई हो? बोले, कारण मैं बताऊं। ईं डोकरे के घरां 100-100 साल का बूढ़ा माँ बाप है, आंख्यां ऊं आंधा, दिखे कोनी। मांचे पर ही बैठा, उठीजे कोनी बाऊं। ए बाबोजी बांकी सेवा करे रात और दिन। अर बीचे घंटो 2 घंटो टाइम मिले जणा घर गृहस्थी में काम भी करणो पड़े। काम करे बिना घर कियां चाले? ए आपको काम करे, माँ बाप की सेवा करे, एनी टाइम ए राम राम करे, मस्त रेवे। जो आने तो माँ बाप के चरणां ऊं आंतरे जार गंगा में न्हाणे की करे महसूस ही कोनी हुई। अर न्हावे ही कणा? अर आने गंगा में न्हाणे की जरूरत कोनी, क्योंकि गंगा तो हगळ्यां ने हाथे लेर गुवाड़ी में आवे, खुद की रोजीनी। भाई, जको जार गंगा जी में न्हावे जको मोटो, के गंगा बी हामी घरां आवे जको मोटो? कीं करामात ही जणी तो हामी आवे गंगा जी। नी, यां गोंद उलझी तो पाड़ोसी कोनी आवे, जेवड़ी घटा ने होरा। बे तीरथ केवे के म्हामें भी कुछ कुछ पाप लागे। अब म्हांको पाप दूर कठे हुवे? इयान की जागा मिले जके घर में माँ बाप की सेवा हुवे, ए सत्संग हुवे। दोन्यूं चीजां मिलणी। माँ बाप की सेवा होणी, ए सत्संग होणी। बठे म्हे जाय बा चरणां की रंजी म्हांके लागे जणा म्हांको पाप उतरेगी। अर एक आसपास के पूरे इलाके के मायने एकमात्र घर ओ यान को है जके में माँ बाप की सेवा भी है और सत्संग है। ए बाबोजी आपका माँ बाप की सेवा करे, शाम का 1 घंटो ही गवाड़ी में बैठ अर तीनूं प्राणी राम जी की करे चर्चा, जण सत्संग हो जावे। आ रंजी कोई के लागे नी तो बींके 68 तीरथ ही है नी, जको फळ मिल जावे। अर कह बे पुंडरीक ने याद आयो, अरे आपणा पाड़ोसियां के भरोसे बैठा घी परा नी। माँ बाप तो आपणे ही आ बूढ़ा, अर आपां तो बांने पूछ री कोनी, ही छोड़ रिया, या पाड़ोसी जे रोटी नी घाली तो वे जाता रही। बांने बठे ज्ञान हुयो। बे जार बाबूजी ने उठाण्या, उठाण बांका पग पकड़िया, माफी मांगी। बोले, हूं थाने अदार गाळियां काढी, म्हारी गलती होगी, मैं मूर्ख हो, अज्ञानी हो, मने ज्ञान कोनी। अब मने ज्ञान हुगो है। बोले, बापजी, अब हुगो तो हो जाओ, मांचो डाल गयो ना, अब हूं कोनी गयो। तो थे जणे सुबह नहाओ कोनी कांई? अब कोनी नहाऊं। अरे तो थाने 1 महीनो लाग्यो, थे आया हो गंगा जी में नहावण वास्ते। बोले, अब आयगो, पण आपां दोन्यूं हाथे ही नहावां। थांके ही बूढ़ा माँ बाप है, थे सेवा करो। गंगा थांली गुवाड़ी में आर जावे रोजीनी। म्हारे ही बूढ़ा माँ बाप है, मैं कोई लोगां के भरोसे छोड़ रह्यो हूँ। आज मने ज्ञान हुओ कि माँ बाप की सेवा वे अर सत्संग हुवे जठे तीरथ हामा आया करे। मैं पाछो जाऊं, किनारे आयगो तो हिनान कोनी करूं गंगा जी। अर मैं तन मन अता दिन भूल के मांय गलतियां करी, ओगुण करिया, पाप करिया, माँ बाप को आदर कोनी करियो, मैं सेवा कोनी करी। अब बच्योड़ी जिंदगी म्हारा माँ बाप की है, मैं तन मन ऊं सेवा करूं। अर जके दिन म्हारा माता पिता है जका 100 साल पूग जाए, मैं फ्री हो जाऊं नी, बिण दिन आर मैं अठे स्नान करूं। पुंडरीक महात्मा गंगा के किनारे हूं पाछा गया। 12 साल माँ बाप की सेवा करी। पर बांगा पिताजी की एक बार सेवा कर्या झोंपड़ी के मायने, बांगा पिताजी बैठा, लारे मोरां का हाथ दियोड़ो, खुद उठीजे बैठीजे कोनी। हाथ देर बैठा राखणा पड़ता। और जद तांई बांगा पिता केवता कोनी के तू मने हुआण दे, जत्ते बे चाहे कुछ भी होवे, खुद कोनी कहता के थे हो जाओ। भगवान कृष्ण एक बार परीक्षा लेवण आया। झूंपड़ी के बारे आर हेला पाड़िया के पुंडरीक, तू रोजीनी म्हारो नाम लेवे जो मैं तने दर्शन देने आयो। पुंडरीक के बाबजी, नाम? बोले, मने तो भगवान कहवे कृष्ण। पुंडरीक कियो, बाबजी थे तो आयगा, पण ए म्हारे पिताजी है जका तो मैं हाथां में लियां बैठो हूं, आंके मोरां लारे म्हारा हाथ दियोड़ा है, जो ए मने कहे ही नी के हुआण दिए, जणा हूं आने मांचे पर हुआण, म्हारा हाथ फ्री हुई जणा आर थांका दर्शन करूं। अब बिचे आन छोड़ थांगा दर्शन कियां करूं? थे यां करो, रुको जको ए मने कह दी नी, जणा मैं आन हुआण आऊं। 5 मिनट हुए, भगवान ओरूं हेलो पाड़े, पुंडरीक ओरूं ही भगत है, बांगल जावणो आ जा। चार-पांच बार हेला पाड़िया, पुंडरीकाक्ष परेशान होगा, एक ईंट पड़ी, ईंट फेंकी, बोले, भगवान चुपचाप बैठणो, जरा ईं पर बैठ जाओ। ए थाने दर्शन देणा ही है, जणा ईं पर बैठ इंतजार करो, मैं फ्री हूं, जणा ही बारे आऊं, नहीं मारे दर्शनां की जरूरत कोनी। ईंट पर बैठ भगवान कृष्ण इंतजार करियो 12 घंटा। पुंडरीक अपणा पिता माता ने सुवाण बारे आया, ईंट पर बैठ्या नी, बीं दिन मूं बांको नाम पड़ियो विठल। महाराष्ट्र के मायने भगवान विठल की उपासना हुवे, जो भगवान कृष्ण का ही दूसरा रूप है। ईंट पर बैठ्या जणा बे विठल बाजिया। आ ताकत है माँ बाप की सेवा। माँ बाप की सेवा करां, थोड़ो थोड़ो राम जी को नाम ले लिया, थोड़ा थोड़ा कुछ कार्य करां नी, जतन जीवन सफल। ए सेवा नी है तो धोखे में नी रहणो है। कोई भगवान हुणे न कोई देवता हुणे, कोई कोनी हुणे। ठीक है, स्वार्थ के कारण कह दियो है, हुण ली, कोई कोनी सुणे। बे जन्म दियो है। आदमी एक दिन कोई के आडो आजे नी, जिंदगी भर याद राखे। बे आपां ने 18-20 साल तक, हैं? ना, पहले वो कर हाथ जोड़ा जणा भाई। हाँ। नियम कांई है, एक दूसरे हूं जुड़्योड़ा है। अब कहवे कि भाई, बैंक में खातो खुलाणो जणा कहे नी, आधार कार्ड, आईडी ले आओ। आईडी लेणो कहवे। तो पहली बात आपां आइडेंटिटी वेरीफाई करणी पड़ी। आपां माता पिता की संतान आं जणा आपां बांको फर्ज निवृत्त होणो पड़ी। ई वास्ते महात्मा फरमावे, सब संतों की मति केहु सिंवरो किरतारा, अरे सुंदर ऐसा गुरु बिना नहीं होवेला निस्तारा। सतगुरु ऐसा कीजियो करणी का पूरा, उनमुन ध्याना बेहे रे वा नहीं चंद और सूरा। बोलो राम जी महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो। हे। राम नाम की निसरणी धरा गिगन बिच एक। ररा ममा की टेक सूं तिरगा संत अनेक। ओहो कबीर कमाई आपणी कदे नहीं निष्फल जाय। 100 कोसां पेंडो धरे बो मिले अगाऊ आय। कामी क्रोधी और लालची, इनसे भगति नहीं हो। भगति करे कोई सूरमा, बे जात बरण कुल खो। हो साचां री राम जी सजाई वो जग में, साचां री राम सजाई। कर्म कटे वो 84 वो छूटे। कर्म कटे 84 छूटे। ओ जीव परम पद पाई जग में। साचां री राम जी सजाई। हो काशी में एक जात दलावा, निर्गुण भक्ति कमाई। जलावा, निर्गुण भगति कमाई। प्रेम सायत हरि पीछे वो डोले। प्रेम सायत हरि पीछे डोले। ओ बाल दे आन डोलाई जग में। साचा री राम जी सगाई। 84 छूटे। ओ जीव परम पद पाई वो जग में, साचा री राम। बोले राम जी महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो। चलाओ, जनरेटर है, चलाओ। हाँ, हाँ, चलाओ। जय हो सब भाई लोगां ने, लाइव सुणने वाला, सुणने वाला ने आपने बहुत बहुत धन्यवाद। राम राम, सत्यराम लाजवाब आज अपने थे। लाइट जोड़ी है। तो अगरदास महाराज के, जगत में साचा की रामजी सगाई, कर्म कटे 84 छूटे, बांगो जीव परम पद पाए। कि भाई साच पर रिया, बांगी भगवान हमेशा ही रक्षा करी। साच है बठे परमात्मा है। काशी में कबीर जी महाराज हुआ निर्गुण भक्त और निर्गुण का महान उपासक। बे साच पर रेवता, साचा उपदेश देता, लोगां ने सच्ची सलाह देता, मार्ग साचो बताता। पर बांकी सच्चाई के कारण कई लोग हा जका पाखंडी, झूठ का पक्षधर। भाई कोई भी वो आदमी साच पर चालण ढूकी नी, जरा झूठोड़ा को पेट दुखण ढूक जाए। चाहे आपणे घर में हो, गांव में हो और चाहे कठे। क्यों साच है नी, जकी बड़ी पावरफुल हुया करे, हर जगह हैन कोनी। जो कबीर जी महाराज का कई यान का विरोधी हा जका बे या होचता कि भाई ओ रही जणा आपाणी दुकानां बंद हुई। करां काई? क्यों इने काशी मूं काढो जणा हुए। बोले काढां कियां? क्यों आपां यां करां, प्लान बणावां, अर इको भूंडो लगा दियां, जको इकी भूंडी लागी नी, जरा इको अपमान हो, जरा ओ हरमा मरतो काशी छोड़ अठूं जांतो रे। जरा हगळा एकठा होया, एकठा होर प्लान बणायो, काई करां? क्यों आंके गुरुजी रामानंद जी हा। जको आंके रामानंद जी महाराज के भंडारे का आपां नूता दे दियां, चारूं मेर निमंत्रण। आं कने तो अति कियो, कोई संपत्ति जायदाद, कोई रिप्या है कोनी, जो हजारों लोग आए जका ने जिमा दी। लोग घणा भेळा वेई, अर आं कने कीं है कोनी जिमाण ने। ते आयोड़ा लोग काई कहे कि थारी हिम्मत नहीं, जरा म्हाने बुलाया कहता। कोई गालियां काढी, कोई कीं कहे, जणा वो हरमा मरी जको तू छोड़ जांतो रे। पैसा भी इकट्ठा हुआ, इकट्ठा होर प्लान बणायो, निमंत्रण फैला दिया चारूं मेर, बोले फलाणे दिन महाराज के गुरु रामानंद जी को भंडारो है, थाने आवणो है। अब टाइम आयो, टाइम पर कबीर जी सुबह नहावणे जावे नदी कानी, सामी लोगां की भीड़ मिली। कबीर जी देखियो भाई कोई सत्संग हुणने आया होला, पण गांठा नूता दियोड़ा जीमण आया। कबीर जी पूछे, भाई आज बेगा घणा आया? कि बापजी आज तो मैं देखियो गुरु महाराज को भंडारो है, जो पहले आलां थोड़ा कीं हारो दिरावां जी। अरे भंडारो कठे है? बोले म्हाने तो निमंत्रण आयो, मैं काई करां? ए थांको नाम लिखियोड़ो, क्यों भंडारो थे करो। कह नी, मन के लखे सो मानवी, तन के लखे सो साध। अरे तन और मन दोन्यां के लखे उसका मता है अगम अगाध। कबीर जी महाराज बात ने पहचाणगा, बोले भाई जका आपां दुखी लोग है नी, ओ हगळो बांको कारनामो है। पण बे तो पूरो भार राम जी ने दियोड़ो। बोले चोखी लगाण आळो तू, भूंडी लगाण आळो ही तू। अर जीमण आळो, जिमाण आळो तू ही है, दूजो कोई कोनी। बे तो काशी बारले छेड़े जार एकांत में बैठगा। वो एक भजन आवे नी, जां देखूं जां तू को तू। और भजन बठे को कियोड़ो है। हे भगवान, सब में ही तूं ही बैठो है, तो फेर म्हारी क्यों मुंडी लगावे? बे नूता ही तूं ही दिया कि दूजो कोनी दिया? तो भगवान कृष्ण के बिणजारे को रूप धारण कर बाळ लेर आया कबीर जी महाराज। और गुरु रामानंद जी महाराज को भंडारो बठे पूरो करियो, जो बठे मेहमान साधु संत भेळा होयोड़ा, हाथ जोड़ बां कनूं माफी मांगी, बोले म्हारी गलती होगी, मोड़ो होगो, मने कियो तो घणो ही टाइम को, पण हूं थोड़ो लेट होगो। थे कबीर जी ने कीं मत कीज्यो। बढ़िया तरीके हूं गुरु रामानंद जी को भंडारो करियो, आयोड़ा को आदर सत्कार करियो, जका लोग गया, जका चार गुणा महिमा फैलाई, बोले भाई चेलो वे जणा तो यां को होणो जो गुरु को भंडारो करियो, वाह वाही करा था। राम जी हाथे वे नी, जणा पूरी जगत चाहे दुश्मन हो जाए तो या आपणो बाल ही बांको कोनी कर सके। राम जी का ये सच्चाई, सच्चाई आपणे साथ है तो भगवान मौजूद है। कर्मा बाई मंदिर में खीचड़ो खुवायो, बस आपां घणा ही पूजा करां ने आपणी आंगळी तो कोनी चाटे। भाई कर्मा बाई भोळा भाळा, घोना चरावण वाळा, खेत में काम करण वाळा, एकदम सीधा साधा ही हा। और वे भगवान ने खीचड़ो आपणे हाथ हूं खुवायो। आपां आज ताईं कोई करोड़ों भगत होगा, कोशिश करां, क्योंकि आपां भी पूर्ण सच्चाई पर कोनी चालीजे, जते आपणा खीचड़ा खावे कोनी, टिंगर आपणा, भगवान क्यांका खावे। बे नहीं 10 बार हमजावां मनावां जणा जार पे कोई कुओ लेवे। साच है बठे परमात्मा है। काशी में जात जलावा निर्गुण भक्ति कमाई। अरे प्रेम साहित हरि पीछे डोले बाला दान ढलाई, जगत के मांय साचा बागी राम जी सजाई। अगरदास जी के ओरूं साच पर कुण आ? टोंक जिले के मायने धुआं कल्ला गांव, बठा का जाट का शरीर हुआ, रामानंद जी का चेला धना भगत। खेतीबाड़ी करता, अपना पुश्तैनी काम। और साच पर रिया जणा भगवान के तूंबा में हीरा निपजाया। अगरदास जी कांई कहे, आओ साची भगति धना जी री कही है, बिना भायां चढ़ी वो लगाई। हे साची भगति धना जी री कही है, बिन भायां चढ़ी लगाई। आ बीजे ले ये संतां ने वो बांट्यो। बीजे ये संतां ने बांट्यो। ओ निर्गुण नाम निपजाई जगत में, साचा री राम जी सजाई। कर्म कटे वो चौरासी छूटे। कर्म कटे चौरासी छूटे। ओ जीव परम पद पाई वो जग में, साचा री राम जी सजाई। बोले शंकर भगवान की जय हो। बोले साची भक्ति धना जी की कही है बे, बिना भायां जड़ी लगाई। धना भगत खेतीबाड़ी करता, अपनो कार्य करता, साथे सत्संग में जाता, राम राम करता। चौमासे को टाइम, हळोती को टाइम। धनजी महाराज का भाई कह, देख धना, तू 8 महीना जागण जमा सत्संग में जावे, म्हाके कोई एतराज कोनी। म्हाके तो एतराज एक ही है कि तू चौमासे 4 महीना है नी, तंदूरा मंजीरा खूंटी टांग दी। आपां किसान लोग हां, अर 4 महीना आपां जे काम नी करां तो आपणा 8 महीना बड़ा दोरा निकले। हाले तो ठीक है, रोजगार घणा ही है, अलग-अलग बहुत काम की। पहले विशेष पुश्तैनी काम ही। भाई जका जके काम हूं जुड़्योड़ा हा ना, बांके लिए बो ही काम। जका खेतीबाड़ी पशुपालन निर्भर हा, बांके लिए बो ही मुख्य काम। आपां कियो खेतीबाड़ी हूं जुड़्योड़ा हां। अर जे चौमासा वाळा 4 महीना में आपां चोखो काम नी करां, तो आगला 8 महीना आपणे धान हाथ कोनी आवे। तने 8 महीना छूट है, हियाळे रे उनाळे मौज करी भजन गाई, पण 4 महीना तने हाथ जोड़ कहणो है कि भजन बंद कर दे। थारे कारण म्हाके घर में फूट पड़े, लारला काम कोनी करे, के वो तो दिने हूतो रे। धनजी के भाई, ये बात या नी है, म्हारे ही बस की बात कोनी। काम तो मैं थाने खेत में करा दियूं, पण कणे कणे देखो सत्संग आज ही नी जणा म्हारूं रही जाए। बे भाई के ना, 4 महीना तो मैं तने घरूं बारे पग कोनी जाई। धनजी के देखो, अत्ता बांध्योड़ा तो रही जाए। क्यों नी रही जाए तो नहीं अगर न्यारो हो जा। तने थारो खेत दे दिया बांटे को, अर जो थारो हिस्सो आवे जो ले ले, न्यारो हो जा भाई रे भेळे, म्हाके तो आज पोसावे न कोई काल। धनजी न्यारा कर दिया। जो भी अपणो हिस्सो आयो दे दियो, एक खेत दे दियो। हळोती के टाइम हगळा भाई खेत में बाजरी बीजण ने गया, पूरा गांव का लोग जावे बीजण ने। माँ ने धनजी कानी राख्या, बा माँ केवे धनजी ने, बेटा, थाणा हगळा भाई खेत में बाजरी बीजण ने गया, तू जो जागणा में जावे, दिन डंडका करे, आपणे कीं तो बीज रा जो हमार खावां कांई। अरे आपां किसान हां, अर काले मांगता ही कोनी फिरीजे आपां। धनजी विचार करियो, भाई माँ केवे जको मानणो पड़े, क्यों माँ बाप को कियो नी माने वो भगत ही कोनी। बोले भाई तो कांई बराबर का होवे, जो आपां बाऊं तो कांई की वाद विवाद कर लिया, पण आ माँ जलम देवण वाली, आ तो कई जगह आज्ञा मानणी पड़े। धनजी महाराज के माँ, थे बीज तैयार करो, अर हूँ ही आपणे खेत में बाजरी बीज आऊं। पहले बळदां हूँ बांधता जणा 150-2 सेर तो ही बीज बाईजतो बळदां हूँ। अब बाजरी को बीज वो सेर 2 सेर, हळ और बळद लेर धनजी महाराज घरां हूँ रवाना हुया खेत बावण के वास्ते। खेत के धोरे कन पूग्या, पांच-सात साधुओं की मंडली आवती दिखी। अब थाने ठा भगत ने संत दीखजे, मिलजे जणा कहणो ही के आंधे ने आंख्यां मिल्या बस बात ही न्यारी हुवे। धनजी महाराज ने वे संत आवता देख्या, धनजी तो बड़ा मन में खुश हुया रे, देखो आपणा कत्ता मोटा भाग है। आपां तो हळोतियो करने आया तो आपां ने तो संतां का दर्शन हुया है। धनजी तो बळदां ने एक खेलड़ी के बांध दिया, हळ ने मेल दियो, जार बां संतां के पगां लाग्या, खेलड़ी के नीचे बैठा अन कियो, आपां तो 2 घंटा सत्संग करां, पछे बाजरी बीजां। 2-2.5 घंटा बढ़िया सत्संग करी, और सत्संग समाप्त हुई। धनजी बां साधुआं ने के आज तो बड़ो आनंद आयो। मांयने एक साधु कियो, भाई पूरो तो आनंद कोनी आयो, भाई आयो तो पण पूरो कोनी आयो। धनजी के पूरो कणा आवे, कियो भाव बंटे जणा पूरो आवे। भाव तो बंट्यो ही कोनी। धनजी के महाराज अब भाव तो अठे कांकड़ में बैठा ल्यावां कठूं, बाजरी वाळो बीज है, ओ कोनी चाले कांई? बे साधु के चाले कांई कोनी, तो भाज आदू प्रसाद होई है, मेन तो भाई मखाणा पतासा तो काल का है, चाल जाएगी हो। बाजरी वाळे बीज की पचेवड़ी खोद र हादुड़ियां के बीचे मेल दी, हात-आठ जणा आवे तो चर्चा कर फाक्या हूँ जीमगा। अब आनंद आयो है कि पूरो अब ही। धनजी पचेवड़ी झड़कार कुएं मेल दी। अर बां साधुआं ने के महाराज, थे घरां चालज्यो जो शाम का और सत्संग करां। बोले, तू ही जावे? बोले, मैं हळोतियो करूं। अरे हळोतियो करी के को बीज तो आपां जीमगा। तू ही म्हांके घरां हाथे चाल जा जो काले बीज लेर पाछो आजी, अब खाली केंगा हळोतिया में बीज तो कोनी। धनजी के बाबजी बात या नी के घरों माँ ने हळोतियो करण को कह रयो हूँ, जो पाछो गयो माँ गाळियां काढी। हैं? यार मैं तो बीज ल्यायो। भाई हूँ तो गमायो कोनी, अब मैं ल्यायो जरा राम जी के ओ ई प्रसाद के लेखे में लागू, मैं कांई करूं? मैं तो खेत में जाऊं, अर ऊमरा काढूं, राम राम करूं, कि वो देण आळो भगवान मते ही दी। साधु मन में विचार करियो रे, कीं आधार होणो जरूरी है। भाई, कीं आधार ही कोनी होवे जणा तो कांई होवे। अब आपां ऊमरे में कीं बीजां ही कोनी, जणा बीं को तो राम जी कांई करे? जणा क्या करे, कर्म प्रधान है, कर्म करतो रहणो चाहिए। राम जी देवे, राम जी संस्कार दे दिए, सद्बुद्धि दे दिए। मतलब आपां ने एक या सपोज करो, बिना बायां राम जी कोई ने कोनी दे। राम जी देणे को मतलब वो या करे जी, आपणे 20 कुंटल मूंग होगा, अब आपां बां मूंगां ने किस काम में लगावां, बठे बुद्धि आपां ने चोखी दे दी, परिवार के प्रति प्रेम हुई, हांतरे काम में लगा दिया, तो वो राम जी देणो है। यानी 20 कुंटल मूंग होगा, अर जार जुए के मांय 5 मिनट लागे, पूरा 20 कुंटल की परा। औलाद चोखी दे देवे, परिवार में हांतरा मिनख आ जावे, या आपणी बुद्धि चोखी हो जावे, राम जी के देणे को मतलब हुवे ओ। ओ कोनी हुवे के आपां हळोतियो खेत में बावां ही कोनी, राम जी बोरियां घरां पुगाई दी, कीं कोनी पुगा। कर्म आपां ने करणो पड़े। धनजी कियो, बापजी ओ, मैं तो ऊमरा काढूं, राम राम करूं, दे दी। साधु कियो रे, ओ कीं नी बाई जण खाली रह जी खेत। अर लोग वार कांई कही के ओ घणो राम राम करियो जण ईंके हाथ को बायोड़ो उग्यो कोनी। भाई लोगां ने कांई ठा ओ बायो कोनी बायो, बे तो आ ई कही बायो तो घणो ही पण उग्यो कोनी। अर भूंडी लागी साधुआं की। बी टेम एक महाराज हा जका झोली में मुट्ठी भर तूंबां का बीज दिया, बोले खाली बीज तो ही होगा, कीं हरियाली तो हुई खेत में। हाँ? पण धनजी ने डाउट कोनी हो। बे तुम्बाला बीज लेर या मन में ही विचार करियो रे, न्याल हुआ, जिंदगी सुधर गी, साधुवां का हाथ को और बीज कठे मिले है? चोखा भाग आळा होवे जकां ने मिले। बे तो पूरे खेत के मायने राम राम करता गया और बे तुम्बा बा दिया। महीनो भर बीत्यो, निनाण को टाइम आयो। धनजी ने माँ कहे, देख बेटा, तू एकलो न्यारो, नयो न्यारो होयोड़ो, थारे आदमियां को हंजो कोनी। तू आपणे नी आज ही निनाण हरू कर दिए, भील्यां पछे हज में कोनी आवे क्यों। धनजी मन में ही होचे, माँ, अब तने काई बताऊं, खेत में कसी जागा, टेकण ने जागा कोनी। पूरे खेत में तो बेलां छाईज्योड़ी है, क्यों आपणे निनाण हुगो गयो। पण अब डोकरी ने कह दिया तो घणी गालियां काढ, धिके जते ही चोखो। अब माँ विचार करे रे, आपां निनाण को केवां, रोज को परवा ही कोनी करे। खेत पाड़ोसी, आपां पाड़ोसियां ने डोकरी पूछे आया गया। बोले, भाई, म्हाणे धन्नाळे खेत में धान कियां को है? पाड़ोसी के, माजी बातां ही छोड़ दियो, 70 साल में रिकॉर्ड तोड़ दी। थांले धन्नाळे खेत में धान है जो पसर म्हांले खेत में आयो है। डोकरी कियो रे बाजरी तो ऊंची बधिया करे, ओ पाड़ोसियां खेत में जाण आळो किसी धान है? डोकरी ने की डाउट ही हो गयो, रे बात ही हो काई ले जार। एक दिन डोकरी सुबह ही खेत देखण वास्ते गी, जान देखियो धोरे पर चढ़ पूरे खेत के मांय फूल आयोड़ा, बेलां ही बेलां छायोड़ी। डोकरी माथो पकड़ लियो, रे बीज तो हिट्याणो दियो और तांता कियां आया? पाछी आर धन्ने ने पूछे, रे धन्ना, आपणे खेत में भाई तने दियो तो बाजरो बठे काई है कि बठे तो कोरा बेलड़ा। धनजी विचार करियो, माँ ने ठा पड़ गई दीखे। बोले, माजी, थे आपणे होच ही मत करो, भगवान छप्पर फाड़ दी। अरे तो मने नांव तो बता दी, काई छप्पर फाड़? बोले, तुम्बा। अरे, आपणे बाजरी जोईजे कि तुम्बा काई करां, तो हादुड़िया ने जोईज्या करे। अरे, दो चार ही घणा। ए थारे तुम्बा की घणी शौक ही, तो तने हिवाड़ा में ही बा देणा, थारे तो भाई हो जाता। पूरे खेत में तुम्बा बाया, खावां काई? धनजी के तो आई बात, भगवान छप्पर फाड़ दी। सब लोग अपणा अपणा धान की रुखाळी करे, धनजी भी तुम्बा की रुखाळी करे। लावणी को टाइम आयो, सब अपणा अपणा धान की कटाई करी। धनजी के तुम्बा बायोड़ा, तुम्बा तोड़ तोड़ एकठा करिया। पहले हांसल देणो पड़तो। धनजी ठाकर साहब कन गया, हाथ जोड़िया, ठाकर साहब, ताली लाटो जो लारली म्हारे घरां ले जाऊं। ठाकर साहब भी राजी हुया, धन्ना बायो काई, मोठ, मूंग, जुआर, गुआर, तिल, बाजरी? धनजी के बंदो हात कोनी, आठवों धान बायो है। सात तो हगळा ही बावे। अरे तो काई बायो है? बोले, मैं बायो हूँ तुम्बा। ठाकर साहब के, म्हे तुम्बा कोनी लाट्या करां, म्हे मोठ, मूंग, बाजरी ए लाटां। थे तो घणा ही लाटो, पण हूँ बाया ही कोनी, कुण का लाट? फसल तो खेत में हुई जकी काम आई, म्हारे तो तुम्बा आळी फसल ही। ठाकर साहब ने रीस आई, बोले, माफ है, म्हे तुम्बा माथो फोड़ां काई, तो हादुवां की निशानी है। धनजी के इयां बैठे कोनी महाराज, मैं मेहनत करी, बाया, निनाण करियो, हगळो काम करियो, रुखाळिया बाने, एक लावणी ली। लेवो कत्ता ही भले लेणो पड़ी। आज नी लेवोला ना आगली साल धान आळी बेले कोनी दूं लगी। घणो हठ करियो जणे कियो, ठीक है, थारी इच्छा है तो दो एक तुम्बा बेच दीजिए। धनजी महाराज ताजा मोटा देख दो ही तुम्बा भेज्या। ठाकर साहब नौकर ने कियो रे, इयां करां ने बधार हांतरार बीज काढ दिए, जको गर्मी के दिनां में तुम्बे को पाणी निरोगो रेवे, ताजो शीतल। नौकर है जको बी तुम्बे ने बधारियो, बीज काढिया जणा बीजां में हीरा निकले। ठाकर साहब माथो पकड़ लियो रे, तो ठा हुंती नी के तुम्बा में हीरा है तो आपां 80% ले जाता, आपां ने काई। पण अब हुए काई, अब भरपाई लिख दी, अर जे जबरदस्ती लेवां नी, तो जके के तुम्बा में हीरा निपजे नी, बीं तुम्बा में और कुछ भी निपज सके। साची भक्ति धनाजी की कही है, बिना बायां जड़ी लगाई, अरे बीज ले संतां ने बांटियो, निर्गुण नाव निपजाई, जगत के मांय साचा हा, बाकी रामजी सजाई। सच्चा वे नी, भगवान रक्षा करे। मेन सच्चाई है। दुनिया के मायने गुण बांका ही गाईजे साच पर रहे। चाहे साधु हो, सती हो, सूरवीर हो, कोई देवता, आज आपां जकां का नाम लेवां पूजां, ए साच पर रिया जकां का नाम है। बड़े शंकर भगवान की जय हो। अगरदास जी महाराज के और साच पर कुण रिया? नामदेव जी महाराज, महाराष्ट्र के मायने छींपा। अर वे साच पर रिया, भगवान की भक्ति करी, कोई गांव का झूंपड़ो बाळ दियो। हमान हो जको बारे काढ़ियो, गांव वाळा कियो रे गरीब आदमी है, ओ हमान बळ जी जणो दुख पायला ई। कोई बुजुर्ग लोग है जका टाबरां ने कियो रे हिम्मत करके हमान रियो तो बारे काढो, राशन पाणी वाळो तो। गांव वाळा हमान बारे काढ्या, मौके पर नामदेव जी आया, वो झोंपड़ो बळतो देखियो, बे तो बड़ा मस्त होगा। क्यों? बाने गुरुजी कियो, कियो भगवान सर्वव्यापक है, यानी सब में राम जी है। नामदेव जी कियो सब में है, जणा अग्नि में भी। बळते ने देखियो झोंपड़े ने, गांव वाळा हमान बारे काढे रे, बातां पर पर पाछो मांय नांखे, बोले, थांको ही दियोड़ो भगवान थे ही राखो, जरूरत पड़े एक दिन पाछो दे दीजियो। गांव वाळा कियो रे ल्यो, आपां देखियो लाई भगत है, के धूळ को भगत है, के माथो खराब होयोड़ो, बाजी में चीजां नांखे गयो, आपां बारे काढां। गांव वाळा हगळा नाराज होगा, कियो इनकी जरूरत हुए नी, इनकी चीज देणी नी है। बोले, थारे राम जी कनूं ली, म्हां कन मत आई। तो अगरदास जी महाराज कांई कहे? आओ सातां री राम जी सजाई वो जग में, सातां री राम सजाई। कर्म कटे वो 84 छूटे। कर्म कटे 84 छूटे। ओ जीव परम पद पाई वो जग में। सातां री राम जी सजाई। आओ। साची भगती नाम देरी कहिए, मरियोड़ी गाय जीवाई। हे साची भगती नाम देरी कहिए, मरियोड़ी गाय ने जीवाई। देवळ फेर दूध पिलायो। देवळ फेर धणी दूध पिलायो। ओ हित कर छान छवाई वो जग में। सातां री राम जी सजाई। कर्म कटे वो 84 वो छूटे। कर्म कटे 84 छूटे। ओ जीव परम पद पाई वो जग में। सातां री राम जी सजाई। बोले भक्त और भगवान की जय हो। शंकर भगवान की जय हो। तो के साची भक्ति नामदेव की कही है, बे मरियोड़ी गाय जीवाई। देवळी फेर धणी दूध पिलायो, जणा हित कर छान छवाई, जगत के मांय साचा बांगी राम जी सजाई। गांव का पूरा नाराज होगा, बोले, मैं तो थारो सामान बारे काढ्यो और तू ही बाद में नाख्यो, तू कहवे कि राम जी है, जणा अब थारे राम जी कनूं ही ले। हियाळे को मौसम, हियां मरे, गांव वाळा मांग्योड़ो कामड़ो ही देवे कोनी। एर जगह हूँ गांव पूरो नाराज हो जाए ना, अगर पर थांटा मुश्किल तो हुए। नामदेव जी गांव के बारले छेड़े मैदान में ताल में जान बैठगा, आप तंदूरो कने लियोड़ो, करताळा बजावे और भजन करे। एक दिन विचार करियो ने, इयां तो हियां मरां काम ही कोनी चाले, कीं छपरियो बणाणो पड़ी, नी मर जांगा हियां मर। कवाड़ियो ले आई, आकड़ा काटने की, आकड़े ठोकी, दूध आयो, खुद के पग के ठोकी, खून आयो। ज्यों ही दर्द हुयो, और दर्द हुयो जणा मन में विचार करियो रे, आपणे अत्तो दर्द हुए जणा ईंको मतलब ईंके भी अत्तो ही दर्द है। गुरु महाराज कियो ने हगळा में ही राम जी। आपां तो आने दुख दिए, अर आपां सुखी होणे में कीं फायदो कोनी। कुआड़ी वटे ही फेंक दियो, एक पाटी खुद के पग के बांधी, एक बीं आकड़े के पाटी बांधी, पाछा आर बैठगा भजन करे। जको कोई ने पीड़ा कोनी पहुंचावे नी, बींकी राम जी रक्षा करे। भगवान विष्णु लक्ष्मी मजदूर को रूप धारण करियो। शाम को टाइम गांव में फिरे, हेला पाड़े, भाई मैं कारीगर हां, कोई छान छपरियो बणाणो है, देख लियो। गांव वाळा कियो म्हांके तो है बीं नामदेव के बणाओ। बाने ठा कोनी के हाई फाई कर लगा रे, बे तो यूं ही फिरता होला कोई नोड़िया खेंचण वाळा। पण इयां ठा भगवान है तो बे दूजे को नंबर आइए गए। पूरे गांव में फिरिया, गांव का सब एक ही बात की, बोले, म्हांके सबके है, छिंपे के बणाओ। भगवान तो आ ई चावे। नामदेव जी ने किया, भाई, थारे छपरो बणाणो है कईं, तू एकलो ही बैठो है, म्हे तो बणा दियां कारीगरां। नामदेव जी के बात थांकी सही है, बणाणो तो है म्हारे। हियां मरूं, बैठो हूं मैदान में, ताल में, कोई गांव का ही म्हारूं राजी कोनी। पण थे म्हारे छपरो बणाओ, थांकी मेहनतानो मजूरी वे ही नी, म्हार कन देण ने मजूरी कोनी की। जो थे भी काम करण आळा हो, बिना मजूरी तो थे ही कियां करो? भगवान विष्णु मजदूर रूप में कह रे, भाई, थां कन नी है तो अबके 12 महीनों पाछा आवे जणा दे दी, उधारे राख ले। नामदेव जी के बापजी, ओ बडेरा केवता उधारी तो लाई में ही कोनी बळे, जो बापजी इयां को काम कोनी करांगा। बणा लेवां न कांई बीचे ही किंतु परंतु जे नी दिरीजे जणा इयां ही रह जा, म्हे तो म्हांके दुख पा ल्यां, पण उधारो तो कोनी करां। भगवान देखियो रे, इनके बणाणो है क्यों? आपणो भगत है। अर काले दुख पाई जणा लोग कांई के कि ई माळा में धूळ है, रात अर दिन फेरे अर दुख पावे। भगवान कियो जणा एक काम कर, आपां दोन्यूं बरसी कर ल्यां। बोले, बापजी, म्हारूं थे बरसी कांई करो? बोले, बरसी आ है, मैं थारे छपरो बणा दियां, तू म्हाने भजन सुणा दी। दुनिया का ना तो तू म्हामें मांगे, ना मैं थारे मांगां। बरसी हो जाए। नामदेव जी, ओ तो सौदो और ठीक है। पण बापजी, हींत रा आंकड़ा हूं कोनी जाऊंला, टेंडर भेळा ही राखो कियो। हां, भगवान कियो, तन्ने तो कीं नी करणो है, खाली तन्ने भजन हुणाणा, मैं छपरो बणावां तो थारा नॉन स्टॉप चालेंगे। नामदेव जी कियो ठीक है। अब नामदेव जी महाराज भगवान का भजन करें। भगवान विष्णु लक्ष्मी यान को एक छपरो बणायो। सोने का थंबा, रूप का छाजा, तांबे को पत्तर छवायो, नवखंडी पर एक केलूड़ो, ओळ अनोखी ल्यायो, नेमा थारो घर नारायण छायो। एक महीनो होगो, गांव वाळा कोई मुंडे ही कोनी बोले। क्यों? एक नियम भी है दुनिया में, एक सिस्टम है। स्वार्थ होई नी, आ दुनिया ब्यूं राजी रहे। जके हूं स्वार्थ कोनी नी, बी आळी जगह भाव खाए। आगे देखियो जाए के इनकी कैपेसिटी कियां की, इनके पावर कतो, के पोदीनो कतो, के बा देख कर तय करिया करे, राजी रहणो, नाराज होणो। मोटा मोटा मंत्री रे, आपणे कीं कोनी लागे तो यां नाराज हुआं तो कोनी आपां। अबार कोई मंत्री रो, आपणे यां एमएलए साहब, एमपी साहब, कोई छोरे को ब्याह हुओ जो बे कार्ड आर्ड कोई ट्रकां भर भर कार्ड बांटे पूरवे गांव गांव में। यां अखबार में राजी ना, फलाणी तारीख का ब्याह हो जाणा, गांव गांव में धोत्यां नील नांख र स्त्रियां करणी हरू जी। बोले, कांई करो रे? म्हांके तो कार्ड फोन आयो के इस। अब कुण फोन करियो, क्यों झूठा बोलो? अर माजायो काको है जको तो 10 बार पग पकड़े तो ही कोनी जावां आपां बीं घरां। अर बठे जावां हाचा यां टंचूर, अर बढ़िया टेबल पर भान लिखावां 500, 500 भी कांई है, भूंडा लागां मिनखां। अर गांव में गरीब के ब्याह हो जाए, कांई के डायरी में देख, बीं मंगते का 20 है, जणा कन गमावां 50 रुपया। ओ संसार को सिस्टम है, स्वार्थ वे जठे ही कब्जे में आवे, नी आवे। कोई भी हो, बोले, पूरी दुनिया को ई नेम है। जकां कन है, अब पूछे, आपणा 500 आं कीं हारो कोनी लागे, आंके ट्रकां भरे जता पड़िया है। जब आपणे कोई गरीब के 500 500 हो जणा दे जी, तो 50,000 ही हारो लाग जाए। पण बठे कोनी दियां आपां। नामदेव जी गरीब हा, पूरा गांव का नाराज हुयोड़ा। अर भगवान को बणायोड़ो छपरो, जके के घरां होनो चांदी, हीरा मोती दिखण ढूक जे नी, हात पीढ़ी की दुश्मनी भूलीजे। जका घरां ही कोई ने चाय आळो कोप घरां जार कोनी पावे नी, बांगा आईएएस नंबर आ जे, गुलदस्ता जेवा हाथ में ले जा, 500 500 रुपया गुलदस्ता। पण ठा ईंके हाथ में पेन आण आळो है, कणे कणे आपां काम आ सके, वो आडो टेढ़ो फेर जे जणा। हैं? मतलब की संसार जिमावे चूरमा, अरे बिना मतलब की संसार राब नहीं पावे राजिया। सोने का थंबा, रूप का छाजा, तांबे को पत्तर छवायो। अरे नवखंडी पर एक केलूड़ो, ओळ अनोखी ल्यायो। देखो नेमे को घर नारायण छायो। एक पाड़ोसी पूछण लागो, रे नेमा, ऐसो घर कुण छायो? सुबह दिन हो गयो, घूमने बन में गया पाड़ोसी रे, एक पाड़ोसी की नजर पड़ी रे, रात तो यहीं बैठो। अर ओ पळपळाट करतो होनो चांदी हीरा मोतियां घर कठूं आयगो। वो तो वो बन में जाणो भूल गो, जार पहले हेलो पाड़ियो रे, इयान को घर कुण बणायो? नामदेव जी विचार करियो रे, एक महीने के मांय ताव चढ़े, एक पेट दुखे, कोई आर पूछ्यो के? अर आज ओ हाई फाई घर देखता ही देखो, आर ही तो ही पूछे, कारीगर कुण हो? पाड़ोसी मन में विचार करियो रे, गांव कान ठा पड़ी जणा आपणो नंबर कोनी आवे, राजी रेवां जो काई टकरे हते ही करने यार, मोर रगड़ां तो लूंग बणा दाणो धाते हाली। अरे नुकसान काई है? एक पाड़ोसी पूछण लागो, नेमा एड़ो घर कुण छायो? नेमो के सुणो रे पाड़ोसियां, अंधेरी रात में कारीगर असंधो ही आयो। बोले, रात को टाइम हो, अणजाण हो, दूजे गांव को, परिचित कोनी हो, ई वास्ते भाई मैं ओळख नी सक्यो और मैं तो जल्दबाजी में पूछ्यो ही कोनी एड्रेस पतो। पूरे गांव में खबर गी परी रे, नेमे चींपे के घर बणायो, रात काई ठा कुणी हाई फाई। के तो रावण के सोने का घर, के आपणे नेमे। आदमी भूखा मरतो रहे, कोई दुख ही कोनी। थोड़ो होरो रेन डूक जी, 17 जणा पेट दुखण। आजकल आपां दुखी हां ना, आपणे दुख कोनी आ, दूजोड़े सुख हूं ज्यादा दुखी हां। आपां ने तो 20% दुख है। ओ मन है नी, शाम का रोटी खार होई नी, जणा विचार होई हो, कोई फलाणा वाले को भी नंबर आयगो, देख रे माटाड़ो कुत्ता मारतो और कियां आयो रे इनको। अब आगलो जाणे आगले कर्म जाणे, तू थारा कर्म करेगा नी। हां? टेंशन किंगी लेवे, दूजोड़ा सुखी हुवे जगह की देख देख। जोर हूं केवे कोनी, बाकी आजकल ज्यादातर जा रिया हाथ जोड़े नी, हे शंकर भगवान, ओ मारो भलो कर जी, तुली लागे गांव का, मन में आई रेवे ज्यादातर। बडेरा काई केवता कि शंकर भगवान बाड़ बस्ती ने निरोगी राखी। बे हगले को केवता जणा बे ही सुखी रेता। आपां एकला हूं केवां जणा गांव का हाथे आपां ही दुखी रेवां। अब पूरे गांव का भेळा हुया, केवे नामदेव देख कारीगर बताणो पड़ी जो एक ही मैं ही छपरो बणा लिया। नामदेव जी कियो कारीगर तो पूछ्यो ही कोनी, थाने बताऊं काई। गांव का भेळा होया कियो नाक कटी, एक चींपो और होने घर में रेवे, आपां ही पोटाला में रेवां, बे गणे तन बोले जियान का कोनी रेवां, करां काई? कियो जा राजा साहब ने कहो कि बाबजी के तो आपणे इयान का बणो और नहीं इयान धूड़ो। हगळा गया राजा साहब कन, पो फाटी पगड़ो भयो, लोग देखण ने आयो। राजा जी ने हुक्म चलायो, रात नेमो आपण लंका लूट ल्यायो। गांव का गया जा राजा साहब ने कहे, काई डंडका करो, गांव की निंगी को राखो की। राजा साहब कह रे, हुयो काई? बोले, वो नेमो चींपो कोनी हो गयो, वो लंका लूट ल्यायो रात। राजा साहब के आछी बात करी, थे आ लंका को नाम ही हुणियो, थाने ठा है लंका में काई हुवे? कियो काई हुवे? कियो लंका में होने का घर हुवे। कियो जणे ही तो लंका को किया नी, हमें पाकिस्तान को कही दिया, मांगा ही लागे। भाई होने को घर आपण नेमे के, जणे ही तो लंका लूट ल्यायो, देश तो और ही घणा ही है। थाने आज के बाद में लोग राजा कोनी केवे, आ दुनिया सलूट भी कई मारिया करे जके कने पोदीनो होवे। आज की टाइम में पोदीनो नेमे कने, होने चांदी का घर है क्यों? करां काई? बिन कह जो कारीगर बता एक कि मांगे ही बणाओ। नी बतायो जणा, नी बतायो जणा थे तो राजा हो, थे कह दीजियो अवैध कब्जो है, एनओसी कोनी लीजो हटाओ। पापो काटो दौड़ो बिन। जणा माने रोटी पाई गयो, नी रोटी कोनी पावे, दो आज 24 घंटा होगा। राजा साहब गांव का हगळा भेळा होन गया और जार नामदेव जी ने कह, देख भाई, थोड़ा पाणी लिया जी। कह तो माने कारीगर बता, जो तू कारीगर बता देवे जणा माके ही एक छान छपरियो बण जावे, मैं ही होरा रह जावां, भूंडा कोनी लागां। नामदेव जी कियो अब कारीगर बताऊंगा ही। असंधो रात की टाइम जो जल्दबाजी में तो पूछणो ही भूल गो। कियो जणा भाई ताणो दौड़, भाई माके गिरे लागी बेग नहीं दाजी, हमार नाक कट जी कि जी एक चींपो और होने घर में रेवे, थे कोकड़ती हो तो यहीं बैठी हो पोटाले। नामदेव जी कियो रे, अब देख भाई, आ नियम है, आपां दुख पावे जणा कोई कोनी आया, आ सुखी हूं तई पूरो गांव आयो। अर केवे भाई, डाकणी की नजर पड़ जी नी, जणा पछे दोरी हुया करे के। ए गंवाळियो एवड़ राखतो जो एवाड़े हारे कोई पाड़ोस में जागणो। वो कोनी जिंदगी में गियो ही कोनी, विचार करियो, आज तो हारे ही है, थोड़ा भजन रे हुण जावां। वो गंवाळियो जागण में गियो, जूतियां ही जकी तेल चोपड़ी गियो, अने जूतियां खोल भजन हुणा लारूं गंडक लेगा जणा। काई करां, डांगड़ी लंबी जो रेत में रोप में जूतियां ऊपर टांग दी। एक कोई चालाक आदमी हो, नजर पड़ गई, ल्यो, 50 साल में पहली बार जागण में आयो और ही उपाय। वो गंवाळियो आर कियो, राम राम सा, वो होशियार आदमी कियो, राम राम सा तो ठीक है, फांफड़ा ऊंचा घणा टांग्या। गंवाळियो कियो, मैं तो चाहे टावर पर टांगा तो गंडकड़ा की नजर जानती रहे। गंडकड़ा को बचाव खातर टांग्या कियो। दुष्टी आदमी वे नी, नकारात्मक सोच आलो। चोखा मिनख भोळा भाळा वे नी, बड़ा मुश्किल कर दियो जीणो। नामदेव जी के अब आंकी नजर पड़ गई जणा अब ए थोड़ी रेंगे, आंको कीं इलाज करणो पड़ी, नी आपां ने कोन रेंगे अब। अब नामदेव जी के भाई देखो, कारीगर तो संतो अणजाण हो, मैं नी बता सकूं। थाने माने जियान का घर बणाणे की विधि बता दूं, तो थे उपाय कर लियो, थांके घर बण जाए माने जियान का। गांव वाळा के मांगे ठीक है, कारीगर को धर्मेलो घालणो, माने तो थाने जियान को घर होणो मांगे, चाहे कीं हुए। नामदेव जी कियो, कुण कुण के जोईजे? थाने ठा फ्री के मांय घर मिले, हाई फाई, कुण पाछा पड़े हो? हगळा ही हाथ ऊबा करिया, कियो पूरा कई टोटल के चूल्हा पाड़े के यान को जोईजे। नामदेव जी कियो, जका जका ने माने जियान को घर जोईजे नी, बे बायरे के बांगो तोळियां लगाओ आप आप घरां। सामान बारे मत काढज्यो, जक दिन मूं फेंक्यो नी, बे पूरो भेळो कर बी मांयने नांखणो है, लारे तो अंगूछो ही नी राखणो कान बांधण आळो। तंदूरा ले लियो हाथ में, अर माने घर की लाइन बांध र बैठ जाओ, जो वो कारीगर मत ही हमालिए कियो यार। गांव वाळा कियो घर बाळ बैठ जाओ और पछे नी बणे जणा? बोले, आ मैं थोड़ी होची बींदी। ईंको मारे कने उत्तर कोनी है, मैं तो मारे जको फॉर्मूलो वो थाने बता दियो। दाय आवे तो देख लियो। बोले, जीव कोन धापे। बोले, नी जीव धापे तो कुंडा ले लियो और पोटा चुगो है जगह ने नीपो, ए पड़ेला कियो, होनाळा पांती का। साची भक्ति नामदेव जी की कही है, मरियोड़ी गाय जिवाई, अर देवळी फेर धणी दूध पिलायो, हितकर छान छवाई जगत के मांय सच्चा हां, बागी राम जी सजाई। कर्म कटे 84 छूटे, बांगो जीव परम पद पाई। बड़े राम जी महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो। जय हो, राम राम सा, सबने राम राम, दादू राम, शक्ति राम। सब भाई लोग जो देख रिया हो, ग्राम जावला, तहसील परबतसर, नीलकंठ महादेव मंदिर से लाइव, बिल्कुल राव ओम प्रकाश जी नैण साहब जावला। हगळा ने राम राम, दादू राम, सत्य राम। नीलकंठ महादेव जी का मंदिर है, बहुत ही बढ़िया सुंदर मंदिर है। जय हो, राम राम सा, राम राम सा। वो अपना मंदिर है नीलकंठ महादेव मंदिर।